ओम नमो रत्नत्रयाय। ओम नमो श्री गुरु वज्रसत्वाय। मञ्जुवीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झी न्हिथं बाखंया ज्याझ्वः चाहिँ सुरु याये। आः थौं भ्रिचा चाहिँ छगू मेगु छगू पुजाया ज्या जूगुलिं नं भ्रिचा चाहिँ लिबात। आः न्ह्यः चाहिँ झीसं गुरुया अपरिहार्यता, वज्रयान धर्म, महायान धर्मय् गुरु चाहिँ मदय्कं हे मगाः। गुरुया निर्देशनय् च्वनाः गुरुया आज्ञा चाहिँ परिपालन यानाः वंम्ह थ्व हे चाहिँ जन्मय् बोधिसत्व भूमि लाभ याना काये फइ। अथे जुयाः निंतिं चाहिँ गुरु झीत मदय्कं हे मगाः। गुरुं झीत चाहिँ दुर्गतिपाखें रक्षा यानाबी। मार चाहिँ विघ्न चाहिँ मार व मार लिसे चाहिँ ल्वायेगु चाहिँ मार लिसे मारत परास्त यायेगु चाहिँ लँपु क्यनाबी। अले चाहिँ महायान धर्मय् चाहिँ विरक्त भाव वइ मखु। अथे जुयाः चाहिँ गुरु धइम्ह चाहिँ मार्गनिर्देशक खः। गुरु चाहिँ झीयो पुण्य ज्याया चाहिँ संरक्षक नं खः। अले चाहिँ गुरु हे चाहिँ नाविक, जहाज चाहिँ चलेम्ह नाविक नं खः धकाः चाहिँ झी म्हिगः वन। अले गुरुके गुलि लक्षण दयेमाले खला, गय् गय्‌पिन्त चाहिँ गुरु याये मज्यू, गय् चाहिँ गुलि आचरण दयेमाः, गुलि शील दयेमाः, अयो विषयलय् वना। अले अन्त्यय् चाहिँ शिष्यं नं गुरुप्रति चाहिँ यायेमाःगु कर्तव्य व चाहिँ तयाः गुरुया विषयलय् म्हिगः झी वन जुल। आः थौं चाहिँ झी भगवान बुद्धया चाहिँ छपु जातक बाखं चाहिँ कने का। थ्व चाहिँ जातक चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ कनाबियागु जातक, थ्व चाहिँ महायान बुद्ध धर्मय् नं चाहिँ दु, श्रावक यानय् नं दु। अले भरिभरि चाहिँ पाः का थ्व, श्रावक यानय् चाहिँ दइगु, महायान धर्मय् चाहिँ छगू निगू गनं चाहिँ प्रसंगय् पायु दु, छगू निगू पायु दु। आः झीके उपलब्ध चाहिँ जू सफू, वया लिधंसाय् चाहिँ कनेत्यना, छगू निगू चाहिँ पाये फु। श्रावक यानय् चाहिँ थुइत चण्ड किन्नर जातक धकाः चाहिँ धाइ। आः थ्व चाहिँ महायानय् चाहिँ वइच्वंगुलिं सुदन किन्नर अवदान धकाः चाहिँ वइच्वन का। मेगु चाहिँ बाखंया चाहिँ मेगु लक्ष्य अयो ला चाहिँ फुक्कं चाहिँ ज्वः हे लाः, भरिभरि चाहिँ मेगु चाहिँ कहानी प्रसंग जक भ्रिचा चाहिँ पाये फु। आः थुके चाहिँ थ्व विषय भगवान बुद्धं चाहिँ अन चाहिँ जेतवन महाविहारय् बिना चाहिँ च्वंपिं भिक्षु भिक्षुणी उपासक उपासिकापिन्थाय् न्ह्यःने छु विषयलय् प्रसंग चाहिँ वःबलय् कनाबियागु धाल धाःसा, सिद्धार्थ कुमारया चाहिँ यशोधरा नाप चाहिँ वैवाहिक जीवन विवाह चाहिँ जुल। तसकं यक्व हे चाहिँ मतिना माया दु। अले चाहिँ यक्व हे चाहिँ माया मतिना दु। अले चाहिँ भगवान बुद्धयात लिपा चाहिँ बुद्ध चाहिँ जुया बिज्यासेंलि शुद्धोदन महाराजं बुद्ध भगवान थः पुत्र काय्‌नं चाहिँ जुल। अले चाहिँ थः काय्‌यात चाहिँ कपिलवस्तु नगरय् चाहिँ बिज्याहुँ धकाः चाहिँ निमन्त्रण याः। अले निमन्त्रण यानाः चाहिँ वसपोलया निमन्त्रण स्वीकार यानाः बुद्ध भगवान कपिलवस्तु चाहिँ राज्यय् बिज्याःगु जुल। अले उ बखतय् चाहिँ शुद्धोदन महाराजं चाहिँ यशोधरा देवीयात, यशोधरा, छं भाःत जि पुत्र आः चाहिँ बुद्ध जुया बिज्याये धुंकल, थन थ्यंकः वःगु दु, छं चाहिँ नापलाः हुँ। झीथाय् छेँय् जकं दरबारय् चाहिँ बिमज्याःनि, पिने चाहिँ गन विहारय् चाहिँ च्वना बिज्याःगु दु, नापलाः हुँ धाःबलय् यशोधरा देवीं यदि चाहिँ जिगु चाहिँ जन्म जन्मपतिं हे चाहिँ तःधंगु चाहिँ माया वसपोलके दु धइगु खःसा, जिं नापलाः वने म्वाःक हे वसपोल हे चाहिँ थन जिथाय् बिज्याइ धकाः चाहिँ धयाबिज्याःगु का। अले यशोधरा देवीं नं थःप्रति तसकं चाहिँ तःधंगु माया दु धइगु चाहिँ खँ स्यू। अले थ्व माया चाहिँ ब्वलनाच्वंगु विषयलय् भगवान बुद्धं यशोधरा देवीलिसे जि न्हापा न्हापा चाहिँ यक्व हे चाहिँ जन्मय् चाहिँ वना वये धुन। अथे चाहिँ तसकं बांलाक चाहिँ मतिना चाहिँ पूवंक चाहिँ जिमिसं हना वया। उके मध्ये नं यशोधरा देवी चाहिँ छगू जन्मय् किन्नर जुयाः जन्म जूबलय् तसकं चाहिँ जिमिगु चाहिँ वैवाहिक जीवन अति हे बांलाक माया स्नेह चाहिँ तयाः न्ह्याकू खः, तसकं चाहिँ न्ह्याःवंगु खः धकाः थ्व जातक चाहिँ कनाबियागु। थ्व चाहिँ अवदान कल्पलताय् चाहिँ च्वंगु हिसाबं उयो लिधंसाय् चाहिँ कनेत्यना, एकचित्त यानाः न्यनाबियागु। न्हापा न्हापा यक्व हे न्ह्यः भारत देशय् हस्तिनापुर नां जुयाच्वंगु चाहिँ छगू राज्य दयाच्वन। ला थ्व हस्तिनापुर झी महाभारतय् नं चाहिँ वइ, आः वयेन तुं खः अथवा पाः व चाहिँ झीसं ला मस्यू, तर नां जुयाच्वन हस्तिनापुर देश। अले अत्यन्त शक्तिशालीम्ह चाहिँ जुजुं राज्य चले यानाच्वन, महारानी दु, काय् नं चाहिँ दु। अले चाहिँ जुजु चाहिँ न्यायप्रेमी, प्रजापिन्त न्याय यायेमाः, प्रतिपाल यायेमाः धकाः चाहिँ अयो विचार चाहिँ महाराजके दु। अथे जुयाः चाहिँ अन च्वंपिं प्रजापिं अत्यन्त हे सुखी। तसकं याउँक अःपुक चाहिँ थःयो चाहिँ जीवन अन गुजारा यानाच्वन। अले महाराजयो चाहिँ वचन व्यवहार नं सिक्क हे बांलाः, सरस्वती थें हे सः नाइसे च्वं। अले वसपोल जुजुया चाहिँ काय्‌यो नां सुधन। सुधन राजकुमारयो चाहिँ व्यवहार उयो नं चाहिँ बांलाः। अथे जुयाः चाहिँ देशय् चाहिँ अनिकाल धयो नं मरु, दुर्भिक्ष धयो नं मरु, रोगं दुबियो धयो नं मरु, अन चाहिँ डाका खुँत नं मरु, लुटपाट धयो नं चाहिँ मरु। तसकं याउँक अःपुक चाहिँ जीवन हनाच्वन। अले उकेसिनं चाहिँ अन चाहिँ हस्तिनापुर राज्यय् छौ चाहिँ तसकं बांलाउ तलाउ पुखू दु, ताल थें जाउ। अले अन चाहिँ छम्ह चाहिँ नागराज नं बिनाच्वंगु दु, बहुद्वतक चित्र धइम्ह नागराज। अथे जुयाः नागराज चाहिँ तसकं नं भिंम्ह जुयाः इलय् ब्यलय् वा वः। इलय् ब्यलय् वा वःबलय् अन खेतीपाती याये खन। अथे जुयाः चाहिँ अन अनाज अन्नयो चाहिँ अभाव धयो चाहिँ मरु। तसकं चाहिँ न्ह्याइपुके चाहिँ बांलाक अन देशयो चाहिँ जीवन बांलाक वनाच्वन। अले अन हे चाहिँ नापं लाउ चाहिँ छौ मेउ देश नं दु हं, हस्तिनापुरय् नापं। अले अन च्वंम्ह चाहिँ जुजुयो नां महेन्द्र सेन। अले महेन्द्र सेनयो धाःसा उयो स्वभाव यक्व हे पाः। तसकं हे हारां हारां, तसकं हे चाहिँ जुजुयो मिजास कडा। अथे जुयाः निंतिं अन च्वंपिनि जनतापिनि जुजु तसकं हे मयः। अले शासन नं सिक्क हे कडा हं। अले जुजुं चाहिँ त्यः मत्यः हे मधासे जनतापिन्के माउ नं म्वाउ नं सिक्क हे कर यानाः चाहिँ कर कयाः अथे यानाः थःयो धुकू जाय्‌कीगु जुयाच्वन। अथे जुयाः चाहिँ जनतापिं चाहिँ तसकं थःयो माः हे म्वाउ चाहिँ कर कयाः जुजुया चाहिँ सम्पत्ति कमाय् यायेगु जुयाच्वन। छुं धाये ज्यू मखु, जुजु चाहिँ हारां कडा, छुं नं चाहिँ धाये मछाल। अथे जूबलय् चाहिँ अन चाहिँ देशय् हाहाकार जुल, अनिकाल नं जुयावन, दुर्भिक्ष नं जुयावल। अले अथे चाहिँ जूबलय् अन चाहिँ जुजु महेन्द्र सेन चाहिँ जुजुया थ्व चाहिँ देशय् झीथाय् चाहिँ अनिकाल जुयावल, प्रजापिं नये नं मखन ला, दुर्भिक्ष नं चाहिँ जुयावल। छाय् चाहिँ छु कारणं चाहिँ थ्व चाहिँ जू धकाः चाहिँ मन्त्रीपिं तयाः सल्लाह यात। आः मन्त्रीपिन्सं ला चाहिँ स्यू स्यू, माउ नं म्वाउ नं चाहिँ कर कयाः जुल, छुं धाये चाहिँ ज्यू मखु, अथे यात, अले गनं चाहिँ मजुइ धकाः चाहिँ धाल। अले महाराज महेन्द्र सेन चाहिँ फुक्क मन्त्रीपिं मुंकल। का मन्त्रीपिं, गथे जू चाहिँ झीथाय् चाहिँ दुर्भिक्ष जुयावल, बाली नं उलि चाहिँ मसल, इलय् ब्यलय् नं वा मवल, अनिकाल नं चाहिँ जुयावल। उकिं चाहिँ छु याये, गथे याये धकाः चाहिँ धाल। आः मन्त्रीपिनि छु लिसः बी, छु लिसः बी का वइत अखला। आः छपिं हे चाहिँ कडा चाहिँ न्याय यानाः अथे याःगुलिं चाहिँ धाये, हानं इमित चाहिँ ब्वः बी। आः छु धाये, छु धाये चाहिँ धाल। अले हानं चाहिँ महाराजं, बरु झीथाय् नापं हस्तिनापुर धयो देश दु नि। अन धाःसा चाहिँ सुभिक्ष हं, इलय् ब्यलय् वा वः, खेतीपाती नं बांलाः, अन सं अथे चाहिँ इमि चाहिँ गथे जुयाः याउँसं, झीथाय् गथे जुयाः चाहिँ थथे जू धकाः चाहिँ न्यंबलय्, आः महाराज कडा, महाराजं चाहिँ कडा चाहिँ शासन याः, कर काः चाहिँ धाये ज्यामछिना, अले छु धाये, छु धाये जुयाः, मखु महाराज, अन चाहिँ देशय् तसकं चाहिँ बांलाःम्ह भिंम्ह नागराज दु। छौ चाहिँ तलाउ पुखुली ताल थें चाहिँ जाःथाय् तसकं चाहिँ याउँस्वंम्ह बहुउदक चित्र धकाः चाहिँ नां जुयाच्वंम्ह नागराज चाहिँ दु। अले चाहिँ व नागराजयो चाहिँ कारणं यानाः नागराज चाहिँ लक्षणयुक्त जूगुलिं यानाः अन इलय् ब्यलय् वा वः। अथे जुयाः खेतीपाती नं चाहिँ जू धकाः चाहिँ महाराजत चाहिँ अथे धाल। अथे धाःबलय् चाहिँ महाराजया ईर्ष्या जुल। ए, अय्सा अय्म्ह नागराज दु ला अन? अँ, अय्म्ह नागराज दु। का, अय्सा आः थथे मखु का। का व नागराज चाहिँ लानाः झीथाय् हये माल। अयो चाहिँ सोच यात। छु याये होला? अथे चाहिँ झी नाप चाहिँ अथे जुइ, उखे च्वं, उखे लाका यंक्यू। अले आः चाहिँ नागराज चाहिँ अन च्वंम्ह चाहिँ हे, आः नागराज चाहिँ ज्वनेमाः। अले हस्ति अब चाहिँ महेन्द्रसेनं का अथे मखु। आः अन च्वंम्ह चाहिँ नागराज चाहिँ बहु उडक चित्र धइम्ह नागराजत लानाः झीथाय् हये फुम्ह सु दइ का मन्त्रीपिं? नाग ज्वने फुम्ह, नागयो चाहिँ विद्या दुम्ह चाहिँ सु दु? का छिमिसं माला चाहिँ तयार या। व चाहिँ मनू विद्याधर चाहिँ चूलावल धाःसा नाग लानाः झीथाय् हयेगु जिम्मा, व चाहिँ पूवंकल माक्व चाहिँ धिबा बियो, झीगु जिम्मा जुल धकाः चाहिँ महाराजं खँ क्वःछित। अले मन्त्रीपिन्सं अन चाहिँ घण्ट घोषण याकल। घण्ट घोषण यानाः का मेव चाहिँ नापं च्वंगु देशय् अन चाहिँ तालय् अन चाहिँ छौ तलौ तःधंगु पुखुलिइ बहु उडक चित्र नां जुयाच्वंम्ह नागराज चाहिँ दु। उयो चाहिँ पुण्य यानाः चाहिँ अन चाहिँ तसकं चाहिँ बांलानाच्वं, तसकं चाहिँ इलय् ब्यलय् वा वयाच्वं। आः व नागराजत चाहिँ लानाः, उयो नागराज लायेगु चाहिँ विद्यां उइत चाहिँ लानाः झीथाय् हये फुम्ह सुं दत धाःसा उइत चाहिँ महाराजं अत्यन्त स्याबासी बियाः अनेक चाहिँ उपहार बीत्यंगु दु धकाः चाहिँ घण्ट घोषण यानाः थाय् थासय् नाय्खिं च्वय्कल। अले उकिया मध्ये नागराज थें चाहिँ जाःम्ह लाये फुम्ह चाहिँ छम्ह विद्याधर मन्त्र दुम्ह व्यक्ति चाहिँ तयार जुयाः अन चाहिँ दरबारय् वयाः महाराजत बिन्ति यात, भो चाहिँ महाराज, नागराज लायेगु पति चाहिँ विद्या मन्त्र चाहिँ जिके दु, जिं चाहिँ याये फु धकाः चाहिँ वं चाहिँ धाःवल, खः ला का। का अय्सा थन चाहिँ झीगु नापं च्वंगु देशय् अति हे भिंम्ह बहु उडक धइम्ह चाहिँ नागराज दु। का व नागराजत चाहिँ लानाः झीथाय् हये माःगु दु। का उलि ज्या या धकाः चाहिँ छन्त चाहिँ यदि उलि ज्या यात धाःसा माःगु सिरपाः बियो, अयो चाहिँ जिगु जिम्मा जुल धकाः चाहिँ हस् धकाः चाहिँ महाराजया आज्ञा शिरोपरि यानाः अले अन वनेमाल। अले नागराज लायेत चाहिँ उइत चाहिँ विद्या यायेत माःगु चाहिँ सरसामान फुक्क हे चाहिँ ज्वनाः, अयो फुक्क हे ज्वनाः चाहिँ व चाहिँ मन्त्रधर विद्याधर उखेपाखे स्वयाः वन। अले चाहिँ वं चाहिँ धाःगु बहु उडक चित्रयो चाहिँ पुखू चाहिँ च्वनाच्वंगु पुखू सीकल, ठ्याक्क चाहिँ उइ चाहिँ सिथय् लाः वल। छचलं पुखूया लः तसकं जक चाहिँ बांलाः, छचलं चाहिँ घाँय् बुया वयाच्वं, अति हे चाहिँ बांलाः। लः नं, लः सिक्क चाहिँ सफा। आः वं चाहिँ तारण तयेमाल। अले चाहिँ पहिला चाहिँ वं तारण तयेत जाकि स्वां छु छु छौ पिकनाः थःयो मन्त्रं पुखुली छचालं तारण तयाहल नागराज लायेत। आः तारण तयाः आः पुखुली च्वंम्ह नागराजत जक साला काये मानि। अले वं तारण चाहिँ तया यंकुलिसे अन दुने च्वनाच्वंम्ह बहु उडक चाहिँ नागराजया तसकं छ्यं स्यानावल। छ्यं स्यानावल। छ्यं हे तज्याइ थें च्वंक कष्ट जुल वं तारण तःगु यानाः। अले व चाहिँ नागराज बहु उडक चित्र चाहिँ नागराज अन पुखुली दुने थःयो चाहिँ दरबारय् ला दुने चाहिँ लखय् दुने न्हापा चाहिँ नागपिनियो दरबार दु धाइ। अन दरबारय् चाहिँ थः रानी मेपिं चाहिँ परिवारपिं लिसे आनन्दं च्वनाच्वं। तसकं चाहिँ छ्यं स्याःबलय् फाटाफाटा चाहिँ सन, छ्यं हे तज्याइ थें च्वन। अले नागराजं सकसितं नं धाल, थपाय्सकं चाहिँ कष्ट जुइक चाहिँ जितः चाहिँ आः तक चाहिँ जू हे मरुनि थ्व, छु जू धकाः चाहिँ नागराज चाहिँ छु जू थ्व, गथे जू थ्व धकाः चाहिँ तीसक चाहिँ अन चाहिँ पुखुलिं चाहिँ थाहां वयाः स्वःवल छ्यं स्याःम्हय्सिया। अन वःबलय् चाहिँ तसकं मासुसे ह्याउँसे च्वंगु चाहिँ दाह्री दुम्ह, अले मिखा फुसिया चाहिँ ख्वाः तुसे च्वंम्ह, अयो स्वयेबलय् ज्ञानपुसे चाहिँ च्वंम्ह, प्वाल प्वाल चाहिँ जः पिकया च्वंम्ह छम्ह चाहिँ फकिर थें जाःम्ह मन्त्रधरयात खन। व खंबलय् नागराजया म्ह छम्ह ग्यात, थर्र खानावल। खला थ्व सु जुइ थ्व? पक्का जितः चाहिँ तारण तयाः चाहिँ लाये धकाः चाहिँ वःम्ह पक्का हे खः। ओहो, जिगु पुखुली छचलं चाहिँ तारण तये धुंकल। आः थन जक तये मानि। अनं चाहिँ जितः ला चाहिँ बचय् याये, थ्वं जितः प्राण हे काइगु ला, छु याइगु का? आः नागराजया चाहिँ छु याये ला, आः उइत ला चाहिँ तसकं भय वल। आः भय वल, आः थःत चाहिँ सुनां बचय् याइ? थः चाहिँ क्वय् च्वंपिं ला नागराजया काय्‌पिं म्ह्याय्‌पिन्सं याये फु खये मखुत, रानीं याये फु खये मखुत। अले उइत चाहिँ वं चाहिँ छु खन ले धाःसा, व हे पुखूया चाहिँ भ्रिच सिथय् नापं छम्ह ऋषि, ऋषि बल्कलायन धइम्ह ऋषि दु। आपालं दँ न्ह्यवंनिसें अन आश्रमय् च्वनाः ध्यान यानाः अथे च्वनीम्ह चाहिँ ऋषि दु, उइत लुमंकल। लुमंकाः नागराजं चाहिँ थःगु संकेतं, हे ऋषि मुनि, जितः चाहिँ छगू आपत विपत चाहिँ वल। तसकं चाहिँ थ्व चाहिँ साधु फकिर थें चाहिँ च्वंम्ह, मिखा फुसिया तफिम्ह, प्वालप्वालं चाहिँ जः पिकयाच्वंम्ह, म्हासुसे च्वंगु चाहिँ दाह्री दुम्ह मन्त्रधर छम्ह वयाः जितः चाहिँ तारण तयाच्वन। हे ऋषि मुनि, जितः चाहिँ छपिन्सं रक्षा यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। अले ऋषि मुनिं नं, ऋषि मुनिया नं चाहिँ थःगु मन्त्र ला इमिके नं दइ, ध्यान च्वनाच्वंगु नं उके नं चाहिँ इमिके चाहिँ शक्ति ला दइगु खः। तर चाहिँ व ऋषिं चाहिँ बल्कलायनं चाहिँ नागराजत चाहिँ बचय् याये मफुत, उइत रक्षा याये मफुत। रक्षा याये मफुत। आः ऋषिया नं छु याये छु याये जुल का। अति हे चाहिँ भिंम्ह, लक्षणं युक्तम्ह बहु उदक नागराज, थुइत चाहिँ थ्व मन्त्रधरं लाना यंकाः स्यानाबिल ला देशय् अनिकाल हे जुइ, इलय् ब्यलय् वा वइ मखुत। अथे जुयाः छु याये धकाः चाहिँ धाःबलय् आः अथे मखु। आः चाहिँ जिं याये मफु, जिगु शक्ति नं चाहिँ सिक्क कमजोर। आः झीत अले चाहिँ व ऋषित सेवा यानाच्वंम्ह छम्ह ब्यारा दु, वं ब्यारा। ऋषित हरेक चाहिँ उइत चाहिँ म्वाःलि माःलि चाहिँ लः हयाबीम्ह, अनेक किसिमं भोजन आहार सेवा यानाच्वंम्ह पति ब्यारा दु। का, आः थ्व चाहिँ ब्यारायात हे चाहिँ ज्या बियो धकाः चाहिँ थःथाय् चाहिँ ग्वाहालि वयाच्वंम्ह ब्यारायात चाहिँ लुमंकल। अले लुमंकाः चाहिँ ठ्याक्क चाहिँ अन ब्यारा वयाः चाहिँ चूलाःबलय् अले ऋषिं उइत ब्यारायात सःताः धाल, झी थन चाहिँ नापं च्वंम्ह चाहिँ पुखुलिइ च्वंम्ह बहु उदक चाहिँ चित्र नागराजयात तसकं आपत वल। गनं व गनं व चाहिँ फकिर सन्यासी साधु थें चाहिँ जाःम्हेसिनं चाहिँ तारण तयाः चाहिँ कुना हल। अवश्य उइत लाना यंके त्यन। व लाना यंकल ला झीथाय् देशय् हाहाकार हे जुइ, वा वइ मखु, अनिकाल जुइ। अयो शान्त जुयाच्वंगु थासय् थर वइ। का ब्याराजु, छं चाहिँ छु याये माः, रक्षा या धकाः चाहिँ धाल। आः ब्याराके ला चाहिँ मन्त्र मिन्त्र ला छुं दइ मखु। आः ब्याराया चाहिँ धइगु हे थःगु धनुष बाणं कय्काः मेपिन्त खतम याये उलि हे। का ज्यू, भो ऋषि, थ्व आपत विपत ला झीथाय् वय्के मज्यू। जिं रक्षा याये धकाः बाण ज्वनाः ब्वाँय् वन। अले अन थाय् लाक चाहिँ नागराजत चाहिँ वं चाहिँ तारण तयाः सासां सासां चाहिँ व मन्त्रधरं न्ह्यःने चाहिँ थ्यने धुंकलं आः वं ज्वनावःगु लाना यंकेगु चाहिँ घः छ, उकी चाहिँ सालाः चाहिँ उइत चाहिँ दुछ्वयेगु। अयो चाहिँ वं चाहिँ प्रयास यानाच्वं। अले चाहिँ नाग चाहिँ पुखुलिइ तिनि, व पुखुलिइ चाहिँ च्वय् सालाः कयाच्वंगु दु। नाग च्वय् थ्यंलिसे पुखुलिइ लः ग्वारा ग्वारा चाहिँ दायावल। अले चाहिँ नागराजया चाहिँ कलाःपिं सेवकगणपिं नं चाहिँ तसकं ग्यानाः ख्वयाः ल्हाः बिन्ति बिन्ति यानाः चाहिँ जि नागराजयात रक्षा यानाबिज्याहुँ, दुःख बी मते धकाः चाहिँ ख्वयाः हालाच्वन। अले ख्वयाः हालाच्वं विलाप चाहिँ यानाच्वं ब्यारां चाहिँ तानं ताल। अले चाहिँ हे हुँ हे चाहिँ थ्व फकिर म्हासु चाहिँ दाह्री दुम्ह, म्हासु ग्वाय् दुम्ह थ्व हे जुइ का। ओहो, नागराज अप्पाय्‌चं चाहिँ लक्षणमा युक्तम्ह नागराज लाये धकाः वइम्ह का, थुइत ला बाकि तये मज्यू धकाः बाणं चाहिँ टाके यानाः मन्त्रधरत कय्‌का छ्वत। कय्‌का छ्वःगु चाहिँ व बाण, ब्यारां कय्‌का छ्वःगु बाण, व चाहिँ मन्त्रधर साधु फकिरयात मिखाय् लानाः मिखा निकलं तःजिनाः कां जुल। कां जुयाः अन हे भ्यारांक वन। अँ यानाः दबलय् वसेंलि नागराज चाहिँ स्वात्त चाहिँ लखय् चाहिँ दुहां वन। अले अन चाहिँ ब्यारा न्ह्यःने वन। का थ्व अले न्ह्यःने वन, कां जुयाः चाहिँ क्वय् ग्वतलाः चाहिँ च्वंम्ह थुइत चाहिँ बाकि तये मज्यू। थुइत चाहिँ आः कां जकं चाहिँ जुल। थुइत चाहिँ बाकि तयाः चाहिँ त्वःता छ्वल ला थ्वं हानं छु याइ छु याइ। लिपा हानं चाहिँ थ्व नागराज चाहिँ सालेत चाहिँ वये फु थ्व। अथे जुयाः चाहिँ थुइत खतम यायेमाः धकाः थःगु चाहिँ तरवार कयाः चकंक हे व चाहिँ मन्त्रधरया छ्यं ध्यनाः उइत चाहिँ स्यानाबिल। थुकथं चाहिँ महेन्द्रसेनया चाहिँ षड्यन्त्र यानाः मन्त्रधर छ्वयाः नागराज चाहिँ ज्वनायंकेगु कार्य ज्या असफल चाहिँ जुल। अले अनं लिपा चाहिँ असफल जुल। अले नागराजां चाहिँ तसकं खुसि तायाः भो उडक चाहिँ चित्रं ब्यारायात चाहिँ सम्मान यानाः, भो ब्याराजु, छंगु कृपां जिगु चाहिँ जीवन रक्षा जुल। स्व, नत्र चाहिँ देशय् नं सकभनं हाहाकार जुइगु। नु ब्याराजु, जि नाप चाहिँ नागभुवनय् बिज्याहुँ, छन्त उपहार बिया धकाः चाहिँ धयाः नापं चाहिँ ब्यारायात चाहिँ लसकुस यानाः नागभुवनय् ब्वनायंकल। अले चाहिँ ज्यान बचय् याःम्ह खनाः चाहिँ नागराजया कलाः नं लय्‌ताल, काय्‌पिं नं सकलें चाहिँ लय्‌ताल। अले नागभुवनय् चाहिँ पलख चाहिँ तयाः व चाहिँ नागराजं तसकं चाहिँ खुसि लय्‌तयाः उइत यक्व हे चाहिँ सम्पत्ति बियाहल, जिगु जीवन रक्षा याःगु खः धकाः। अले सम्पत्ति नाप नापं नागराजं ब्यारायात, का थ्व छगू नं छन्त ख्यलय् दइ, थ्व चाहिँ नागपास खः धकाः चाहिँ ब्यारायात बिल। ब्याराया ला अत्यन्त हे खुसि जुल। उलिमछि हिरा, मोती, पन्ना, असर्फि, ध्यबा हानं नागपय् बियाहल, तसकं लय्‌ताल। अले चाहिँ नागपय् छु ज्या याये धकाः चाहिँ हानं चाहिँ ब्यारां नागराजके, भो नागराज, अले थ्व नागपय् चाहिँ छु यायेत ले धकाः चाहिँ धाःबलय्, थ्व चाहिँ गय् ज्या वं धाःसा छं गु अवस्थाय्, गन अवस्थाय् सुं प्राणीपिं, पशुपंक्षीया थजु, शक्तिशालीपिं हे चाहिँ थजु, अय्‌पिं मनूत जुइमा, झंगः पशुपंक्षी तःक्यंकाः ज्वनेमाल ला थ्व प्रयोग याये ज्यू। थ्व नागपासं वांछ्वयाः उइत लाके धुन ला गनं जक बिस्युं फइ मखु। छंगु कब्जाय् वइ, अय् ख्यलय् दु। हे, जिल का, जिल धकाः चाहिँ अत्यन्त लय्‌तायाः नागराजं चाहिँ उपहार ब्यूगु सामान नागपास कयाः ब्यारा चाहिँ अत्यन्त लय्‌लय्‌तायाः चाहिँ थःगु चाहिँ छेँय् लिहां वन। अले व चाहिँ ब्यारा ला चाहिँ छकलं हे चाहिँ साहु महाजन जुल, उलिमछि धन सम्पत्ति बियाः यक्व हे बांलाक चाहिँ वं चाहिँ थःगु चाहिँ जीवन व्यवहार चाहिँ हनावन। अले हनावन। अले अनं लिपा चाहिँ व चाहिँ ब्यारां ब्याराया काय् छम्ह नं दु। का बाबु, खला, आः झीत नागराजां उलिमछि सम्पत्ति बियाहल। आः झी सिकार यानाः कमाय् यानाः चाहिँ नये धइगु ला चाहिँ माया म्वाःल। जितः चाहिँ ना, थ्व नागपास छगू नं चाहिँ बियाहःगु, हला, नागपास चाहिँ सुं गुम्हेसित तःक्यंकाः उइत चाहिँ पासय् लाकेमाल ला चाहिँ ज्या पिहां वः धयाहःगु, थ्व छगू नं चाहिँ छं तयाति धकाः ब्यारां काय्‌म्हेसित चाहिँ बिल। अले बियाः काय्‌म्हेसित, का स्व, आः जि चाहिँ उमेर दयावल, बुरा जुल, हला। आः चाहिँ झी अन चाहिँ जंगलय् च्वना बिज्याःम्ह मुनियात, ऋषियात झीसं खन सेवा यानातय्‌गु, सेवा सुसार यानातय्‌गु छं सि हे स्यू। इलय् बिलय् चाहिँ झीसं चाहिँ फलफुल छुं बी यंकेगु, उइत चाहिँ म्वःल्हुइ माल ला चाहिँ लः कयाः बियु, अय् त्वःते मते, तसकं भिंम्ह खः। आः जि वनाच्वने मफुत, बाबु चाहिँ छ वन्यु। छं चाहिँ लिमलाइ लिमलाइबलय् म्वाः, पाछि छकः, हप्ताय् छकः वन ला, वनाः छुं चाहिँ सेवा सुसार या धाःबलय् काय्‌म्हेसिनं हस्, हस् बुबा, झीसं यायेमाःगु खः, ऋषित सेवा यायेमाः धकाः काय्‌म्हेसिनं चाहिँ ऋषित चाहिँ सेवा यानाच्वन। अले न्हय्‌न्हु छकः, बाछि छकः गुलय् लाः चाहिँ ऋषिमुनिथाय् वनी। ऋषिमुनित चाहिँ लः कायेगु, अनेक उयु चाहिँ आश्रमयु, छेँयु सरसफाइ यानाबियु, अयु ज्या याना वयाच्वन। अले व ऋषि चाहिँ च्वनीगु आश्रमया नापं हानं मेगु छगू चाहिँ तसकं हे बांलाःगु तलौ चाहिँ दु। अत्यन्त हे ताल थें च्वं। उयु लः नं सिक्क हे सफा। आकाश थें वचुसे च्वं। नापं नापं सिमा नं दु, घाँय् नं दु। मानव चाहिँ स्वर्गय् चाहिँ दु पुखू थें च्वं। अले व तसकं चाहिँ बांलाःगु पुखू जूगुलिं यानाः अन चाहिँ बरोबरया चाहिँ किन्नर कन्या, किन्नर धकाः चाहिँ धइपिं स्वयेबलय् मनुष्य थें च्वं, तेज दु, देवतापिं थें च्वं, पुरा देवता मखु, अत्यन्त हे त्वइसे वर्ण, छुं हे चाहिँ दाग दइ दइ मखु, सुगन्ध बास वयाच्वनी। अत्यन्त हे इमित चाहिँ बांबांलाःगु मुखः तिसा देवपुत्रपिं इमिसं थें तियातइ। प्यंगू, न्यागू, खुगू, न्हय्‌गू चाहिँ हिमाल पारि चाहिँ यानाः उलिमछि तापाक चाहिँ च्वनाच्वनीपिं किन्नरगणपिं दु। अले व किन्नर मिस्तय् नं चाहिँ व पुखू सिक्क हे ल्वःवं। अथे जुयाः निंतिं अन चाहिँ किन्नर राज्यय् चाहिँ च्वंम्ह राजकुमारी चाहिँ जुयाच्वंम्ह किन्नरया चाहिँ म्ह्याय् मनोहरा धइम्ह दु हं। अले इपिं बरोबर उइ नं चाहिँ 300 400 धइथें सखीपिं दु। इपिं लिसे बरोबर हे अनमोल वइ हं। थःथाय् चाहिँ पुखू त दु थःयु देशय्, अय्सां नं लुमदं। अनयु बांलाःगु चाहिँ पुखुली चाहिँ खनाः तसकं न्ह्याइपुसे च्वं। अथे जुयाः चाहिँ बरोबर हे मोहलु वइ। अले सकसियां चाहिँ लुधंक गुलि माःगु ला चाहिँ मोहली चाहिँ सिधइ। अले चाहिँ लं, थःथःगु लं फिनाः तिसा वसः मुखः पुनाः ल्याहां वनीगु बरोबर हे। अले अथें तुं चाहिँ व ब्याधाया काय् ऋषित चाहिँ सेवा यानाः जंगलय् चाहिँ सुंक च्वनाच्वंबलय् हानं चाहिँ व मनोहरा चाहिँ किन्नर कन्या थः सखीपिं लिसे व हे तलाउ पुखुलिइ वयाः चाहिँ मोहलु वल। सकसियां मोहलु, अले मोहलुइबलय् थःयु वसःत चाहिँ त्वःताः तिसा मुखः नं चाहिँ खुसि अन चाहिँ पुखुइ सिथय् त्वःता तइ। अले मोहलुयाः चाहिँ च्वं ज्वः चाहिँ तसकं इमिगु सः नं सिक्क हे बांलाइगु, सुमधुर सः, तसकं बांलाक म्ये हाला हयाच्वन। अले म्ये हाला हयाच्वंबलय् चाहिँ व ब्याधाया काय् वं चाहिँ ठ्याक्क हे ताःगु जुयाच्वन। अले चाहिँ ताःबलय्, ओहो, थन ऋषिमुनिथाय् जि वःगु मछि वये धुन। थथे चाहिँ जंगलय् चाहिँ तसकं हे बांलाःगु चाहिँ सलं म्ये हालाःगु चाहिँ छकः हे मताःनि धकाः ऋषिके, भो मुनिजु, थ्व तसकं हे बांलाक ला न्यनाच्वने मास्ति वय्क चाहिँ हाला हःपिं चाहिँ म्ये हाला हःपिं सु धकाः चाहिँ धाःबलय् ऋषिमुनि, झीथाय् चाहिँ थन नापं तसकं हे चाहिँ बांलाःगु चाहिँ तलाउ दु, पुखू दु। अले चाहिँ थन किन्नर कन्यापिं बरोबर हे वइगु, बरोबर हे। अले उकी मध्ये मनोहरा धइम्ह चाहिँ किन्नर कन्या थः पासापिं लिसे मोहलु वइगु। इमि चाहिँ मोहलुयाः व हालाच्वंगु खः धकाः चाहिँ छं नं न्ह्याःसा स्वःवंसां ज्यू, अन चाहिँ नागलोक नं चाहिँ धाइगु खः धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ अय्सा उइ चाहिँ ब्याधाया काय् स्वये माली का, अपाय्सकं बांलाक म्ये हाला वःपिं थुपिं मिस्त चाहिँ सु जुइ धकाः अन चाहिँ वन। अले वन। अले वंबलय् चाहिँ तसकं चाहिँ अन चाहिँ व चाहिँ तलौली पुखुली मोहलुयाच्वंगु खन। मनोहरा चाहिँ किन्नर कन्या उइ पासापिं तसकं बांलाक तिसा वसः चाहिँ सिथय् चाहिँ तयातःगु दु। अत्यन्त चाहिँ ल्वहं, ओहो, थुपिं ला छम्ह ति छम्ह हे बांलाः, अप्सरा थें चाहिँ च्वं। थुमित ला चाहिँ थन चाहिँ लोकय् चाहिँ थन हे थाका तयेमाःगु खः धकाः उइ बिचाः वल। अले चाहिँ लिपा चाहिँ लिहां वयाः ऋषिमुनिके, भो मुनिजु, तसकं बांलाः का, छम्ह छम्ह दतले अप्सरा थें च्वं, सः नं गुलि जक बांलाः। इमित झीथाय् चाहिँ तःक्यंकाः थाका तये मज्यू ला धकाः चाहिँ ऋषिके न्यंबलय्, ज्यू, ज्यू, छन्त उखुन्हु चाहिँ नागराजां नागपाँय् लःल्हाःगु मखु ला, छु छिमि बाःयात? व छंके मरु ला? दु। हः का। छं चाहिँ इमित थाका तयेगु जूसा व नागपाँय् ज्वनाः हुँ, पासय् लाइ, तःक्यनी। ए, खः ला? का सा का धकाः चाहिँ अय्सा आः मेगु बारय् चाहिँ हानं मोहलु वंबलय् पक्का चाहिँ नागपासं तःक्यंकाः थाकेगु धकाः चाहिँ वं नागपास ज्वनाः वल। अले ऋषित सेवा यानाः अन थाय् चाहिँ च्वनाच्वंबलय् हानं लिपा चाहिँ मोहलु वल। अले किन्नर कन्यापिं मोहलुयाः चाहिँ सकसियां चाहिँ मोहलुयाः मधुर स्वलं चाहिँ अन हालाच्वन। अले चाहिँ हालाः चाहिँ तसकं म्ये हालाच्वन। अले उकी मध्ये चाहिँ मेपिं पासापिं फुक्कसियां मोहलुइ गाकाः थःथःगु वसतं फिनाः, अले तिसा, गःपतय् चाहिँ तिसा, ल्हातय् तिसा, तुतिइ पाउजु फुक्कं तिसा तियाः, अले इपिं किन्नर कन्या ब्वया वइपिं छम्ह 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 यानाः चाहिँ ब्वया वयाच्वन। ब्वनाः ब्वया थःथाय् लिहां वनाच्वन। अले मनोहरा चाहिँ दक्वसिया चाहिँ नकिम्ह व चाहिँ ला इपिं फुक्क मध्ये। अले उइनं चाहिँ मोहलुइ सिधय्काः लं फीत धकाः चाहिँ थाहां वःबलय् अन थाय् लाक मेपिं फुक्क चाहिँ ब्वया वन। अले मोहलुइ सिधय्काः चाहिँ ब्वया वनेत ठिक्क जक यानाच्वंबलय् व ब्याधां चाहिँ ठ्याक्क उइत चाहिँ पास तःक्यंका बिल। पासं चिनाबिल का। व ला ब्वये मफुत, ठ्याक्क चाहिँ उइत चाहिँ पासं क्यन। अले क्यंबलय् मनोहरा किन्नर कन्या अत्यन्त भयभीत जुल, ग्यात। आः तक चाहिँ अथे जुइक मनंनिगु, पासं ला वं चाहिँ ब्वये नं मफुत चाहिँ अथे जुल। जितः चाहिँ थ्व पासं क्यंकूम्ह सु धकाः चाहिँ धाःबलय् तीसक ब्याधा चाहिँ न्ह्यःने वन। न्ह्यःने वन। किन्नर आः चाहिँ मनोहर किन्नर कन्हय् छुया छुया जुल, पासां चाहिँ थःत क्यंकाः लाये धुंकल। छुया छुया ला, अले किन्नर कन्या, छ चाहिँ सु खः, जि चाहिँ किन्नर कन्या खः, जितः चाहिँ क्वय्‌पिं, खला, क्वय्‌पिन्सं जातं चाहिँ थिल्ला चाहिँ जितः चाहिँ तसकं हे मज्यू। जि चाहिँ सी हे माली। अथे जुयाः चाहिँ छं जितः चाहिँ थी मते, आः जितः पासां क्यंके धुंकल, जि ब्वयावने चाहिँ फयो चाहिँ क्षमता मन्त। आः जि चाहिँ छं थन हे चाहिँ तयेगु, थन हे चाहिँ बास याकेगु धकाः चाहिँ धाल। यदि चाहिँ थन हे बास लाकेगु, थन हे चाहिँ तयेगु जूसा, जिगु चाहिँ करिब चाहिँ जात लिसे मिले चाहिँ जूम्ह, जितः चाहिँ ल्वःम्ह अय्‌पिन्थाय् चाहिँ जितः चाहिँ यंकाब्यु। अन चाहिँ जुल धाःसा चाहिँ जि चाहिँ च्वने धकाः चाहिँ धाल। यदि चाहिँ अथे यात धाल धाःसा छन्त चाहिँ जिं उपहार नं बी, सिरपाः नं बी। अन्यथा मेगु जुल ला जिमि किन्नर कन्यापिन्त तसकं हे कष्ट, च्वने नं फइ मखु। अय् जुइबलय् जि ला चाहिँ अथें सिनावने माली। बरु चाहिँ छं जितः चाहिँ ब्वनायंकेबलय् छं ल्हातं थी मते खः नि। छाय्धाःसा जिमिगु चाहिँ शरीरय् अत्यन्त हे सुगन्ध वयाच्वनी, छं थीकथं नं चाहिँ दुर्गन्ध जुइ धकाः चाहिँ धाल। आः ब्याधाया चाहिँ नागपाय्‌सं पासय् लाकाः चाहिँ मनोहर कन्हय्‌यात फसय् याये धुन। आः थन च्वनसा चाहिँ च्वने धाल। आः उइत चाहिँ जातियात मिले जूम्ह, उलि हे चाहिँ तेज दुम्ह अय्‌म्ह चाहिँ उइ गन माल्यो? हला, अय्‌म्ह मिजं चाहिँ गन मिले, गन यायो धकाः चाहिँ उइ चाहिँ बिचार वल। अले चाहिँ किन्नर कन्या, आः छं जितः चाहिँ पासां क्यंके धुंकल। अय्‌म्ह मिजं दुथाय् चाहिँ जितः चाहिँ अन मिले याये यंकी। का जिगु मुखः थ्व खः, जिगु तिसा थ्व खः। थ्व मुखः व तिसा जिं मतीकं जिपिं ब्वयावने फइ मखु। अथे जुयाः चाहिँ जितः चाहिँ ल्वःगु कुल दत धाःसा उके चाहिँ छं मिले यानाब्यु धकाः चाहिँ धाल। अले मुकुट व चाहिँ तिसा लःल्हाना काल। आः चाहिँ उइत चाहिँ गन ब्वनायंके धकाः चाहिँ ब्याधां चाहिँ सिक्क हे बिचाः यानाः चाहिँ स्वःबलय् थःथाय् चाहिँ जुजुया चाहिँ राजकुमार, ह, थ्व ल्वः का। अत्यन्त हे तेज दुम्ह नं खः, शक्तिशालीम्ह नं खः, यक्व हे चाहिँ बल्लाःम्ह नं खः। का थ्व हे ल्वः का। थ्व चाहिँ उलिसे मिले यानाबिल धाःसा थ्व चाहिँ थ्व किन्नरं चाहिँ छुं धाइ मखु धकाः चाहिँ धया। का किन्नर कन्या चाहिँ छं धन्दा काये मते। खला, आः जिं छन्त चाहिँ छन्त हे ल्वःम्ह छं धाःथें तुं अन चाहिँ थन चाहिँ थुन मिजं दु, राजकुमार हे खः। का चाहिँ छ जिगु ल्यूल्यू वा, जिं इथाय् चाहिँ छन्त क्यने यंकी धकाः थःयो चाहिँ नागपाय्‌सं उइत चाहिँ फ्यनाबिल। फ्यनाबिल। आः मुखः चाहिँ व तिसा चाहिँ ब्याधां कयातःगु दु, व ब्वये ला फये मफुत। का छ चाहिँ आः जिं थी मज्यूसा छ जिगु ल्यूल्यू वा धकाः चाहिँ धाल। आः मनोहर किन्नर कन्हय्‌या चाहिँ छखें ख्वबि नं वः का। पासापिं फुक्क चाहिँ ब्वयाः थःथाय् वने धुंकल। आः थःत पासां क्यंका का। आः अय्‌सां चाहिँ थज्व थः जात लिसे मिले जूम्ह सुं चाहिँ मनू चाहिँ चूलाः वःसा वलिसे ब्याहा याना जूसां थन च्वने धकाः ब्याधाया ल्यूल्यू ल्यूल्यू मिखाय् ख्वबि तयाः मनं मनं चाहिँ पाठ यानाः वनाच्वन। अले ब्याधां नं उइत हौसला बी थें, हे किन्नर कन्या, छं धन्दा काये म्वाः, जिं चाहिँ झंगः लाये मखु। जिमिगु लाय्‌कुलि अत्यन्त हे सुन्दरम्ह, हानं सुन्दर जक मखु, तसकं बुद्धिमान, कलालि निपुणम्ह व चित्रकारय् नं तसकं निपुण, बुट्टा किउलि नं तसकं निपुण, शूरवीरम्ह नं खः, शास्त्र नं चाहिँ यक्व हे सःम्ह अय्‌म्ह। उयो नां सुधन राजकुमार का। वलिसे जिं छन्त चाहिँ मिले याये यंकी। छं चिरजय् जूसा वलिसे ब्याहा यानाः चाहिँ च्वँ धकाः चाहिँ ब्वना यंकल। अले ठ्याक्कै चाहिँ अन थाय् राजकुमार चाहिँ सुधन राजकुमार जुजुया दरबारय् मखुं। राजकुमारया नं चाहिँ जुजु अन चाहिँ दरबारं पिहां वयाः थःयो बगैँचा बगैँचा, जंगलय् जंगलय् चाहिँ चाःहिलाः आनन्द कयाच्वं। गय् पासापिं नं चाहिँ दुवं, रथय् चाहिँ च्वना वःवं। अन पहाड पहाडय् अन चाहिँ च्वना थः चाहिँ सारथी पासापिं नाप ओहो, गय् जक बांलाः का झीथाय् चाहिँ। स्वां वयाच्वं गुलि बांलाः, जंगल चाहिँ गुलि बांलाः। घाँय् नं वाउँसे वाउँसे च्वं, आहा, गथे गय् चाहिँ बांलाः, फय्‌सं गय् जक बांलाः, सिमात चाहिँ गुलि जक बांलाः, ख्वाउँसंक फय् वः धकाः चाहिँ अत्यन्त हे प्रशंसा यानाः तारिफ यानाः चाहिँ अथे यानाः चाहिँ वइच्वं। अले थथे यानाः चाहिँ वया च्वंच्वं, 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 आः रथय् वयाच्वंगु दु, मेपिं नं पासापिं दु। अले अथे हे चाहिँ किन्नर कन्यायात लिउन तयाः ल्यूल्यू न्ह्यःने न्ह्यःने चाहिँ वइच्वंम्ह ब्यारा ठ्याक्कै ध्वदुइके चाहिँ सुदन कुमारया चाहिँ जंगलय् लँय् नापलात। आः चाहिँ ब्याराया नं चाहिँ सुदन राजकुमारथाय् ब्वना हये धकाः चाहिँ वः, ठ्याक्क दरबारय् हे वने म्वाःक अन थाय् लँय् तुं नापलात। नापलात, अत्यन्त लय्‌तयाः ब्यारां चाहिँ नमस्कार यानाः, भो राजकुमार, जि छपिन्त हे नापलाये धकाः चाहिँ लाय्‌कुलिइ चाहिँ वयाच्वना। थन हे संयोगवश चाहिँ नापलात, धन्य जुल। गथे धाल धाःसा जिके नागपास धकाः धइगु चाहिँ दयाच्वन, न्ह्याम्हय्‌सित नं तःक्यंकाः चाहिँ पासय् लाके ज्यू। जिं चाहिँ थ्व चाहिँ किन्नर कन्या खः, म्वःल्हू वःम्ह, मनोहरा नां जुयाच्वंम्ह, इत पासय् चाहिँ तःक्यंका। अले तःक्यंकाः थ्वं ख्वयाः चाहिँ विलाप यात। हला, उइत चाहिँ आः चाहिँ थन हे चाहिँ देशय् तयेगुसा देव समानम्ह, हला, अय्‌म्ह तेजस्वी, अय्‌म्ह चाहिँ मिजं माः, वलिसे जूसा जक जीवन हने फइ। मेपिं चाहिँ क्वय्‌यु चाहिँ जातय् वन धाःसा उइ चाहिँ सिनावनेमाली। अथे धाः, अथे जुयाः चाहिँ सु दइ धकाः चाहिँ माला स्वइबलय्, भो राजकुमार, जिं छपिं लुमंका, उकिं चाहिँ छपिन्त चाहिँ थ्व किना याच्वना धकाः चाहिँ धाल। अले अन चाहिँ मनोहरात न्ह्यःने किनाः, का थ्व हे का राजकुमार स्वयाबिज्याहुँ, थ्व चाहिँ अद्भुतम्ह किन्नर जातिम्ह मिसा खः। हला, हिमाल पारिं चाहिँ थ्व थन वः। आः थ्व चाहिँ थुइत चाहिँ पासं क्यंका, छपिनि कलाः यानाः युब्राकी जुइत अति हे ल्वः। अथे जुयाः चाहिँ जिं चाहिँ थुइत ब्वना हया धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ किन्नर कन्यां मनोहरायात, का मनोहरा, जिं छन्त न्हाचः नां कइम्ह तेजस्वीम्ह, अत्यन्त हे चाहिँ कलालि निपुणम्ह, बुद्धिमानम्ह, सुरफुर चाहिँ दुम्ह राजकुमार थ्व हे। का चाहिँ छिमि चाहिँ चिजय् जूसा चाहिँ इहिपा यानाः नापं चाहिँ वलिसे च्वने फु धाःबलय् आः थन चाहिँ गथे धकाः चाहिँ धाःबलय् इपिं निम्ह न्हापा न्हापाया चाहिँ जन्मय् नं यक्व हे चाहिँ नापं च्वनाः वैवाहिक जीवन चाहिँ हना वये धुंकूपिं। आः संयोगवश छम्ह चाहिँ मनुष्य कुलय् जन्म जुल, छम्ह किन्नर कन्या। अथे चाहिँ निगू चाहिँ बियोनि, योनि मिले मजूसां नं न्हापा न्हापा चाहिँ जन्मय् चाहिँ नापं च्वना वयाच्वंपिं, अले खनीबलय् स्वतः हे उइके चाहिँ मन वनी। थथे चाहिँ किन्नर खने मात्रं चाहिँ राजकुमारया अति हे सम्यक उत्पन्न, अनेक हे स्नेह माया उत्पन्न जुल। खने मात्रं चाहिँ तसकं हे माया वन, न्हापाया चाहिँ जन्मया प्रभावं। अले व किन्नर कन्यां नं मनुष्य खः हिसाबं मनुष्य लिसे ला चाहिँ इमि चाहिँ च्वने मज्यू धाइ। अय्‌सां नं राजकुमारया चाहिँ तेज खंबलय्, उयो रूप खंबलय् अति हे वलिसे चाहिँ न्हापा न्हापाया चाहिँ जन्मया प्रभावं तसकं वलिसे च्वने मास्ति वल। अले व किन्नर कन्या मनोहरां चाहिँ स्वीकार यात। ज्यू, ब्याराजु, थ्व जितः ल्वःम्ह, भाःत यायेत ल्वःम्ह खः। जिं यदि स्वीकार यात धाःसा थ्वलिसे इहिपा यानाः जन्म काःछिं च्वने फु धकाः चाहिँ धाल। का सः का धकाः चाहिँ ब्यारां चाहिँ राजकुमारत स्वयाः, भो सुदन राजकुमार, का छपिं नं चिरजय् जु, मनोहर कन्यां नं चाहिँ चिरजय् जुल। यंकाः चाहिँ दरबारय् छुनाः थ्वलिसे इहिपा यानाबिज्याहुँ। का थ्व चाहिँ किन्नर कन्या लःल्हाःगु मू खः। अन यो चाहिँ तिसा चुल्या आदि पाउजु कयाबिज्याहुँ। थ्व चाहिँ उइके मन्त ला व ब्वयावने फइ मखु। छपिन्थाय् लानाच्वनी धकाः चाहिँ लःल्हानाबिल। अत्यन्त हे प्रसन्न जुयाः मनोहरया चाहिँ मुकुट रत्नया तिसा राजकुमारं लःल्हाना काल। अले निम्हं चाहिँ लय्‌तात, मनोहर नं लय्‌ताः राजकुमार खनाः। अले राजकुमार नं तसकं चाहिँ अति हे बांलाःम्ह अप्सरा थें जूम्ह चाहिँ किन्नर कन्या जूबलय् चाहिँ तसकं चाहिँ लय्‌ताः। अले चाहिँ किन्नर कन्यायात चाहिँ व चाहिँ ज्वना वनाः थः चाहिँ दरबारय् चाहिँ वन। अले दरबारय् चाहिँ थ्यंकाः ब्यारायात चाहिँ राजकुमारं यक्व हे चाहिँ कोसेली उपहार नं चाहिँ लःल्हानाबिल। अले चाहिँ उपहार कोसेली कयाः ब्यारा नं मन्त्रमुग्ध जुयाः चाहिँ थःगु चाहिँ छेँय् लिहां वन। अले चाहिँ राजकुमारं चाहिँ मनोहरयात रथं क्वकयाः दरबारय् ब्वना यंकल। अले दरबारय् चाहिँ सुदन राजकुमारं थः बौयात अन जूगु फुक्क हे खँ कन। थ्व चाहिँ किन्नर जातिम्ह मिसा खः। हिमाल पार यक्व हे चाहिँ तसकं हे कष्ट सियाः धी न्यासि वंसा चाहिँ तसकं हे थाकु, वनावने हे फइ मखु। थुपिं ब्वये फुपिं जुयाः ब्वया वया झीथाय् चाहिँ वःम्ह खः। ब्यारा छम्हय्‌सिनं चाहिँ थथे तःक्यंकाः थ्व चाहिँ जितः चाहिँ लःल्हाये हल। आः जिमिगु हे चाहिँ न्हापा न्हापाया चाहिँ जन्मया परिपाक गर्जी, वइ नं चाहिँ जि यः, जि नं वइ यः, अबुजु, वलिसे चाहिँ जि वैवाहिक जीवन हने धकाः चाहिँ धाःबलय् बौम्हं किन्नर कन्यायात स्वयाः तसकं हे खुसि जुल। राजकुमारया बौ जुजु, ओहो, अति हे बांलाःम्ह अप्सरा थें चाहिँ च्वंम्ह। व नं लय्‌ताल का ज्यू धकाः चाहिँ धुमधामं हे बांलाक इहिपाः यानाः चाहिँ बिल। अले चाहिँ न्हापाया जन्मया प्रभावं चाहिँ सुधन राजकुमार मनोहरा अत्यन्त हे चाहिँ तसकं हे क्वातुगु मतिना। न्हापा न्हापाया ला, वयो चाहिँ हे अथे चाहिँ जुया जूलिं दरबारय् तसकं हे न्ह्याइपुक आनन्द रूपं चाहिँ वैवाहिक जीवन तसकं हे सुखपूर्वक आनन्दित जुइक चाहिँ वैवाहिक जीवन चाहिँ हना वयाच्वन। तसकं चाहिँ छम्हय्‌सित अले थुलि चाहिँ इपिं माया मतिना चाहिँ थुलि चाहिँ प्यपुनि कि घौछि जक हे चाहिँ पलख चाहिँ बायाच्वने मफु। उलि बाया माल ला वया गन वने थें, गुथाय् वने थें, अयो चाहिँ जुयो। उलि आकर्षण जुया, आसक्ति चाहिँ जुया, इपिं चाहिँ वैवाहिक जीवन हना वइच्वंगु जुल। अले मांबौ जुजुमारां चाहिँ लय्‌ताः न्ह्याःसां चाहिँ सुधन राजकुमारयात मनं चाहिँ लुधानाम्ह किन्नर कन्या जूसां देवी थें च्वंम्ह चूलात, उयो वैवाहिक जीवन सुख जुल, काय्‌या आनन्द जुल धकाः इपिं नं लय्‌ताः। उकथं चाहिँ राज्य चाहिँ वनाच्वन, वनाच्वन, वनाच्वन। अले छन्हुया दिनय् चाहिँ अन देशय् चाहिँ निम्ह ब्राह्मणत अति हे सिक्क छल कपट व बुद्धि चलाखपिं कपिल नां जुयाच्वंम्ह व पुष्कर नां जुयाच्वंम्ह ब्राह्मणत चाःह्यू वल। वं हस्तिनापुरय् चाहिँ थ्यन। अले हस्तिनापुरय् चाहिँ थ्यन, अत्यन्त हे बुद्धि चलाख, आः सुइत गथे गथे यानाः नं ठिक्क याये फु, अत्यन्त हे चाहिँ विद्या सःम्ह धकाः चाहिँ धाल। जुजुं जुजुं चाहिँ इपिं चाहिँ सः स्यूगु विद्यायो, उलि सः, उलि सः धयो चाहिँ खबर चाहिँ जुजुथाय् धुंक थ्यन। अले चाहिँ थ्यन, अले चाहिँ थ्यंबलय् चाहिँ क्वय् च्वंपिं भाइबारदारपिन्सं, महाराज, अत्यन्त हे चलाख, सिक्क हे बुद्धिमानीपिं, इपिं दतले ला झीयो चाहिँ शासन अत्यन्त हे बांलाइ थें च्वं। छकः खँ ल्हानाबिज्याहुँ, मन्त्री यायेत ल्वः धकाः चाहिँ धाल। महाराजं का ज्यू धकाः चाहिँ इपिं निम्ह कपिल व पुष्कर बर्मूत आः इमिगु चाहिँ छल कपट चाहिँ मनय् दु धयो ला झीसं खंके फइ मखु, परचित्त ज्ञान दुपिन्सं जक खनी, अथे मस्यू। अले इपिं निम्ह चाहिँ दरबारय् चाहिँ वल। वःबलय् ला ओहो, इमिसं खँ ल्हाःगु इमिगु बुद्धि खनाः चाहिँ महाराज हे तसकं हे चाहिँ प्रशंसित जुल, महाराज मख्ख जुल। ओहो, खः का, मन्त्री यायेत हे ल्वःम्ह धकाः चाहिँ धयाः उकी मध्ये चाहिँ छम्ह कपिलयात जुजुया मन्त्री यात, अले पुष्करयात क्वय् च्वंम्ह चाहिँ ब्राह्मणयात चाहिँ काय्‌या सल्लाहकार यानाबिल। का थुमिसं चाहिँ मन्त्री सल्लाहकार याःसा ठ्याक्क ठ्याक्क माःगु चाहिँ इमिसं सल्लाह बियाः देश थामय् याये फइ धकाः चाहिँ उकथं चाहिँ इपिं निम्हय्‌सित नियुक्त यात। आः इमिके छल कपट दु ला चाहिँ मस्यू। आः इपिं चाहिँ हस्तिनापुरय् चाहिँ इपिं निम्ह धन सम्पत्ति लोलुपता, यक्व धन कमाय् याये, अयो हिसाबं वःपिं। आः जुजुया दरबारय् इमित आश्रय दत। आः इमिके चाहिँ दुनेया आसक्ति हे कमाय् याये, यक्व चाहिँ सम्पत्ति दय्‌केगु। अयो व, आः जुजुया दरबारय् नं मन्त्री जुइ दत। आः मन्त्री जुयाः जुजुया चाहिँ यक्व धन सम्पत्ति, देशय् यक्व धन सम्पत्ति गथे यानाः काये फइ, इमिगुलिं चाहिँ मन ला अयो। आः इमिसं चाहिँ छु खन धाःबलय् दरबारय् महाराज बुरा जुइ धुंकल, महारानी नं बुरी जुइ धुंकल। लिपा चाहिँ सत्ता, दरबारया चाहिँ अधिकार ल्हातय् लाइगु ला काय्‌म्हय्‌सिके, सुधनके, किन्नरके, राजकुमारी, इपिं हे राजा जु वइ। आः थुपिं निम्ह इमित चाहिँ छु याये, थ्व सुधन ला सिक्क हे चलाख, जिमि थें बुद्धि दु, इमित ला फसय् फिसय् याये फइ मखु। गथे यानाः चाहिँ थुपिं निम्ह च्वय् ला चाहिँ इपिं ला बुराबुरी जुइ धुंकूपिं ला थौं ला कन्हय् ला 4-5 दँ चाहिँ मदयावनी। आः थ्व सुधन राजकुमारयात चाहिँ गथे यात धकाः चाहिँ धाल धाःसा उइत खतम याये फइ। अले चाहिँ फःसा राज्य शक्ति हे इमिसं कायेगु। अयो चाहिँ सोचे यानाच्वंगु जुयाच्वन। अले इमिसं छु खंकल धाःबलय् थ्व राजकुमार थः कलाः किन्नर कन्यालिसे अति हे आसक्ति जुयाः, अति हे आकर्षण जुयाः पलख हे पलख तक हे मबासे तसकं चाहिँ वैवाहिक जीवनय् वनाच्वन। थुमित चाहिँ फाये फत धाःसा, यदि चाहिँ फाये फत धाल धाःसा, अन चाहिँ जालझेल याल धाःसा, थ्व चाहिँ सुदन किन्नरलिसे बाये माल ला थ्व वें जुइ, थ्व वें जुल ला चाहिँ दरबार अथें त्याग जुइ, अत्यन्त चाहिँ जिमिगु ल्हातय् ला वये वइ धकाः अयो चाहिँ इपिं चाहिँ दुष्टपिं मन्त्रीतय् बुद्धि चाहिँ अथे जुयाच्वन। अले अन थाय् लाके छगू चाहिँ छु चाहिँ जुल धाःसा छगू हानं मेगु देशय् छम्ह चाहिँ शक्तिशाली देश दु। अले व शक्तिशाली चाहिँ देश, अले चाहिँ कमजोर देशपिन्त प्यले यायेगु, अयो चाहिँ संसारय् न्ह्याथाय् चले जुइ। व देशय् अन चाहिँ जुजुया थः मयःपिं चाहिँ झी जूसा लुतेरात, खुँत, अत्याचारी, डाकात, अय्‌पिं मज्यूपिं, अय्‌पिं धमाधम चाहिँ मनूत थुके चाहिँ हस्तिनापुरय् चाहिँ छ्वयाहयेगु ग्वसाः यानाच्वन। अले व देशया नां कर्वत, कर्वत देशय् च्वंम्ह जुजुया नां मेघ। अले जुजु नं मभिं, अले चाहिँ उइथाय् देशय् चण्डालपिं आपाः नं उइथाय् हे खराबपिं मनूत नं आपाः। अले व चण्डालपिं खराबपिं मनू चाहिँ यक्व दौलिसे देश स्यनावनी धकाः इपिं मनूतय्‌त गर्ज्यू अर्ज्यू चाहिँ नापं च्वंगु हस्तिनापुरय् चाहिँ छ्वयेगु धकाः चाहिँ वं सलंसः द्वलंद्वः अथे छ्वयेगु। खँ मन्यन धाःसा हस्तिनापुरलिसे युद्ध यायेगु। युद्ध यानाः ख्याना जूसां हे थज्याःपिं चाहिँ मनूत उइथाय् छ्वयेगु धकाः चाहिँ अय् यानाः चाहिँ वं धमाधम छ्वयाहल। छ्वयाहःबलय् थुकथं चाहिँ जुजुया ला चिन्ता जुइगु ला स्वाभाविक हे चाहिँ जुल। जूबलय् आः महाराजं वय् कपिल पुष्करत सःताः, का मन्त्रीपिं, झीत स्व, नापं च्वंगु कर्वत देशय् चाहिँ मेघ धइम्ह चाहिँ जुजुं प्यले यात। खला, चण्डालपिं, बदमासपिं, अय्‌पिं खुथें च्वंपिं लुतेरात धमाधम झीथाय् छ्वयाहल। इपिं चाहिँ छ्वयाहल धाःसा झीत अशान्ति जुइ। छ्वयाहः, आः चाहिँ इपिं चाहिँ दुमकासा झीत ल्वायेगु धाल, छ्वयाहये माली धकाः चाहिँ धाःबलय् मन्त्रीतय् ठ्याक्क हे मौका का। ह का, आः छ्वयाहः। ला, इमि चाहिँ निम्हय्‌सिया तलतल चाहिँ सल्लाह सिल्लाह यानाः निम्हय्‌सिया, थन थाय् नि, आः सुदन राजकुमार व किन्नर कन्यायात फायेगु थन। महाराज, धन्दा याके बिज्यायेमाः। छाय् गुकथं? छपिनि काय् सुदन राजकुमार अति हे शक्तिशाली, अति हे प्रतिभाशाली। उइत चाहिँ उयो नेतृत्वय् उइत चाहिँ नायः यानाः 10,000, 20,000, 30,000, 50,000 सिपाइँत छ्वयाबिज्याहुँ, त्याका वइ वं। कर्वतय् छ्वयाहःपिं चाहिँ व चाहिँ युद्ध यानाः वं त्याका वइ। वइ ला, वइ, धन्दा याके बिज्यायेमाः। उयो चाहिँ जिमिसं उलिमछि थन दरबारय् च्वनाः उयो चाहिँ फुक्क हे चाहिँ बानी, बेहोरा, आँट, हिम्मत स्वयाः तये धुन धकाः चाहिँ धाल। हानं जुजुया चाहिँ भ्रिच झस्का चाहिँ तल। आः छु याये, काय् धाःसा चाहिँ थ्व मनोहर कन्या, किन्नर कन्यालिसे अत्यन्त उयो माया चाहिँ चिनातःम्ह, पलख जक हे बाये मफुम्ह। छु याये मन्त्रीपिं, जि चाहिँ काय् धाःसा चाहिँ थथे, हला, कलाःया माया चाहिँ मतिना त्वःते मफुम्ह, आँट दुम्ह ला चाहिँ खः। पलख हे बाये मफु। हानं चाहिँ किन्नर कन्या चाहिँ हानं चाहिँ बाये माल ला, उइत चाहिँ सुख मदइ। हानं चाहिँ उइत चाहिँ भ्रिचा मनोरोग, मनय् चाहिँ अय् चाहिँ छुं जुइ ला। महाराज, छपिं नं गथे देशत चाहिँ संकटकाल वइ ला नं अथे यां जुइ ला? धयाबिज्याहुँ, छपिन्सं आज्ञा बिल ला चाहिँ सुदन वये वनी, वं त्याकाः लिहां वइ। गुलि या बाछि लछि ला खः नि, उलि नं बाये मफु धयो दइ ला धकाः चाहिँ, आम्ला खः का धकाः चाहिँ धयाः राजकुमारत सःतल। का राजकुमार, चाहिँ झीयो चाहिँ देशय् थयो चाहिँ विडम्बना, बाधा अडचन चाहिँ वल। कर्वत धइम्ह चाहिँ देशयाम्ह चाहिँ जुजु मेघ धइम्ह चाहिँ जुजुं झीत यक्व हे प्यले यात। उइत चाहिँ वलिसे ल्वाये मफुत धाल धाःसा खुँत, बदमासत, चण्डालत, हारां हारांपिं अय्‌पिं मनूत झीथाय् वइ। इमिसं चाहिँ झीथाय् चाहिँ अशान्ति, अय् शान्त जुयाच्वनेत अशान्ति चाहिँ याइगु जुल। अथे जुयानिंतिं छं चाहिँ खला युद्धय् वनेमाल, गुलि चाहिँ सैनिक माः छन्त चाहिँ ब्वना यंकी धकाः चाहिँ धाल। आः बौम्हय्‌सिनं चाहिँ आज्ञा जू, सुदन राजकुमारया छ्वया छ्वया मनोहरलिसे चाहिँ उयो बायेगु छप्ति हे मन हे मरु। बौम्हय्‌सिनं चाहिँ धाःबलय् म्हाः धकाः चाहिँ धाये मसल। तिसक चाहिँ वनाः थः चाहिँ जहान अथे चाहिँ प्रीति दुम्ह किन्नर कन्या मनोहरायात, मनोहरा, छं दुःख ताये मते, बानं चाहिँ जितः चाहिँ थ्व आज्ञा जुल, युद्ध मैदानय् छकः वनाः त्याकाः लिहां वये। उलि जक धाःबलय् चाहिँ मनोहराया चाहिँ ख्वबि सर्र वल। पलख बाय् हे थाकुम्ह ला मोतीया चाहिँ झी मोती थें जाःगु ख्वबित चाहिँ सर्र हे पिहां वया। भो प्रिय, छपिं भिंम्ह याःसां मज्यू ला? मेपिं चाहिँ सैनिकत चाहिँ उलि उलि शूरपिं चाहिँ दु। हला, इपिं चाहिँ छ्वःसा ज्यू नि। इपिं छ्वःसां ज्यू हे खः, आः छाय् छाय् जिके नं आँट मदु धकाः चाहिँ जितः हे ल्यल। छं धन्दा काये मते। च्यान्हिनु बाःछिल खः, जिं चाहिँ व कर्बत चाहिँ जुजुलिसे ल्वानाः त्याकाः चाहिँ वये धकाः चाहिँ धाल। अले धाःबलय् चाहिँ आः किन्नर कन्यां नं चाहिँ छ्वया छ्वया चाहिँ जुल। अय्‌सा भो राजकुमार, छपिन्सं विलम्ब, यक्व चाहिँ विलम्ब लिबा काये बिज्याये मते। हला, याकनं चाहिँ सिधय्‌काः चाहिँ जिथाय् याकनं लिहां बिज्याहुँ, छपिंनिसें यक्व चाहिँ जि बाये मफु धकाः चाहिँ धाल। हस् धकाः चाहिँ उइके चाहिँ आज्ञा काल। अले अनं लिपा चाहिँ युद्धय् वनेत मां, थः चाहिँ मां रानी चाहिँ नापलाः वन। मां, आः जि चाहिँ युद्ध मैदानय् जितः अबुं युद्ध मैदानय् वनेगु चाहिँ आज्ञा जुल। थुलि सैनिकत मुंकाः कर्बत धइम्ह चाहिँ अन चाहिँ राज्यया मेघ जुजुपिंलिसे चाहिँ ल्वायेत चाहिँ जि वना, अवश्य जि चाहिँ त्याकाः वये। आः थ्व चाहिँ मनोहरा अत्यन्त हे चाहिँ जि भुगुलुं सुगुलुं चाहिँ च्वनी, छकः चाहिँ बांलाक चाहिँ बिचाः याये माःन खला। का उयो चाहिँ मुखः न्हापा चाहिँ जितः बियातःगु उयो मुखः थ्व, पाउजु थ्व, ल्हातय् न्ह्याःगु चुल्या तिसा चाहिँ थ्व। थ्व मदय्‌क व ब्वयावने फइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ जितः लःल्हानातःगु, आः जि वारय् चाहिँ युद्धय् वनेगु चाहिँ जुयाः यःमां, थ्व चाहिँ छपिन्सं कयाबिज्याहुँ। थ्व चाहिँ छपिन्त चाहिँ जुल। थ्व चाहिँ मनोहरायात काचाक्क बी मते। हला, व चाहिँ आम थ्व मदय्‌क व ब्वयावने फइ मखु। थ्व उइत लःल्हात धाःसा व ब्वयावनी। ब्वयावनाः चाहिँ उखे चाहिँ थःगु थः छेँय् वनी। हानं चाहिँ मेगु झन्झट वइ। उकिं कयातयाबिज्याहुँ। गयो अवस्थाय् जक चाहिँ छपिन्सं चाहिँ उइत बियु ज्यू धाल धाःसा तसकं उइत चाहिँ मर्का वल, विघ्न वल, बाधा वल, उइत तसकं संकट वल धाःसा जक उइत लःल्हाये ज्यू, अन्यथा बिया बिज्याये मते, जि युद्धय् त्याकाः याकनं चाहिँ लिहां वये धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ मांम्हेसिनं, ज्यू बाबु, का जिं चाहिँ थ्व स्वथना तये, बांलाक बिचाः याना तये, म्वाकं चाहिँ बी मखु। छुं जुयाः चाहिँ उलि दौरानय् उलि चाहिँ उइत चाहिँ आपत विपदय् वल धाःसा जक व जुल, अन्यथा छ याकनं लिहां वा। राजकुमार चाहिँ सैन्यत चाहिँ ब्वनाः थनं चाहिँ सलगयाः आपालं चाहिँ सैनिक मुनाः चाहिँ कर्बत चाहिँ थी देशय् वनाः मेघ जुजुलिसे युद्धय् चाहिँ वन। वन, युद्धय् वंगु छन्हु दत, निन्हु दत, स्वन्हु, प्यन्हु दत। आः युद्धया चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ आः खबर वयेत सिक्क हे चाहिँ ताउमाः, थौंकन्हय् जक सञ्चार माध्यम चाहिँ सक्रिय, पलखय् पलखय् गन देशय् छु जुयाच्वं सकलं सीके फु, न्हापा धइगु अथे मरु। स्वन्हु प्यन्हु। आः वं चाहिँ राजकुमार त्यातल नं मस्यू, बुतल नं मस्यू, छुं हे सी मरु। आः उखुन्हु छन्हु चाहिँ राजकुमारया बौ जुजु द्यनाच्वंगु अवस्थाय् तसकं ग्यानापुक उइत मकसय् मन। गुकथं मन धकाः चाहिँ धाःबलय् सैनिकत चाहिँ, मेगु देशया सैनिकत चाहिँ वयाः थःगु राज्य प्यखेनं छचालं चाहिँ घेरय् यात। अले चाहिँ व जुजुयात बिचय् तयाः प्वाथय् चाहिँ छुरां सुत। मकसय् हला, छुरां सुयाः जुजुया आलपति चाहिँ पिकनाः हं प्वाथं आलपति पिकलं नगरय् छचालं हे चाहिँ आलपति चाहिँ चाःहिका बिल धकाः तसकं थारा न्हुइक चाहिँ मकसय् चाहिँ महाराजया मकसय् मन। दनावःम्हेसिया ख्वाः खंसे निराश का। थ्व चाहिँ बांलाःगु संकेत मखुत, भिंगु संकेत मखुत। काय् चाहिँ लडाइँ युद्ध मैदानय् वनाच्वं। आः छु जुइ जुइ का धाःबलय् थःत छुरां सू म्हंकेमाः, आलपति पिकनाः चाहिँ आलपति नगर छचालं चाःहिका ब्यू। तसकं चाहिँ थ्व भिंगु मखुत। कन्हय् सुथय् चाहिँ दनावयाः कोठीइ चाहिँ च्वनाः मन्त्रीपिं सःतके छ्वत। अले मन्त्रीपिन्थाय् न्ह्यःने म्हगसय् म्हंगु खँ बिन्ति यात। धाःबलय् आः मन्त्रीपिं धिबा कमाय् यायेगु आसक्तिं, अन यो सत्ता, अधिकार, राज्य कायेगु चाहिँ आसक्तिं वयाच्वंपिं, आः इमिसं भिंगु बांलाःगु ला खँ ल्हाये लाइ मखुत। महाराजयो म्हगसय् खँ न्यनाः, ओहो, तःधंगु हे अपसकुन महाराज, तःधंगु हे अपसकुन। देशय् चाहिँ तसकं तःधंगु भय। छपिनिगु प्राण समेत हे संकट आम। छपिन्त छुरां सुयाः अतपत पिकना याःबलय् छपिनिगु प्राण हे संकट। छपिनिगु प्राण नं वनीगु। थ्व चाहिँ देश फुक्कं मेगु देशयो कब्जाय् लाइ, सैनिकं घेरे याः धकाः चाहिँ धाल। महाराजया ख्वबि वल, नुगः मछिन, उलिमछि बांलाक चाहिँ प्रतिपाल यानाः चाहिँ अथे यानाः चाहिँ तयो चाहिँ देश स्यनीन। छु याये? हे मन्त्रीपिं, अय्सा छुं उपाय दु ला? थयो चाहिँ अपसगुन वःगुइत फाय्‌का छ्वये धकाः चाहिँ धाल। महाराज, अयो उपाय धयो ला न्ह्यागु नं दइ। जिमिसं नं चाहिँ छकः तसकं सःपिं ज्योतिषत दु ला सु दु, इमिके न्यना स्वये। दइ, अवश्य दइ धकाः चाहिँ धाल। महाराज, छपिं धन्दा कयाः बिज्याये मते। अले इपिं कपिल व पुष्कर निम्हय्‌सित चाहिँ दथुइ सल्लाह यानाः आः छु याये? गथे यानाः चाहिँ हला, इमिसं चाहिँ थःयो चाहिँ ल्हातय् चाहिँ सत्ता लाकेगु इपिं स्वइ ला अथे। आः सुदन कुमारयात युद्धय् ला छ्वये धुन का। हानं त्याका वःसा ला, हानं चाहिँ सुदन व किन्नर चाहिँ वइत फाय्‌केगु धयाः चाहिँ याः, व गडबड जुइ। आः गथे याःसा चाहिँ इपिं चाहिँ सदाकालय् बाइ, इमिसं स्वयाच्वं, आः थन्थाय् मौका खः धकाः चाहिँ धयाः अले कन्हय् खुन्हु कपिल व पुष्कर जुजुथाय् वनाः हानं बिन्ति यात। भो महाराज, का छपिं लय्‌ताया बिज्याहुँ। छाय्? छपिनि म्हगसय् चाहिँ ग्याम्पुक मभिंगु म्हगसय् छपिन्सं खंगु फाय्‌केगु उपाय लुल। जिमिसं चाहिँ ज्योतिषत धुरन्धरपिं ज्योतिषपिं स्वयाः उपाय चाहिँ लुइका वये धुन। ए, का ज्यू, का ज्यू, छु धयाहल गुकथं? आः छु याये महाराज चाहिँ ला उपाय चाहिँ न्ह्यागुसां यायेमाः, झीसं देश बचय् यायेगु, देश बचय् यायेगु मुख्य चाहिँ जुजुया कर्तव्य धयो हे जनता बचय् यायेगु, देश बचय् यायेगु, देशय् शान्ति यायेगु। उकिया लागि न्ह्यागु यायेमाःसां त्यःगु मत्यःगु धकाः चाहिँ हाले मज्यू महाराज। छपिन्सं याना बिज्याये मखु ला? आः याये माल नि। देशय् जनतापिन्त बचय् यायेत, देशय् शान्ति कायम यायेत। का महाराज, आः छु यायेमाः धकाः चाहिँ धाःबलय् दकसिबय् पहिला झीयो चाहिँ अत्यन्त बांलाःगु कुण्ड तीर्थ छगू दु। आः सा चाहिँ च्याम्ह झिम्ह चाहिँ सात स्यानाः सायो हि गुलि बाताका बाता मुंकाः दकसिबय् पहिला व तीर्थय् चाहिँ क्वफाये। सा धइम्ह पवित्र जनावर खः। अथे जुयाः चाहिँ व सायो हि कुण्डय् चाहिँ क्वफानाः कुण्डया लः पवित्र जुल, छगुलिं चाहिँ अपसकुन उकिं तनावनी। अले अनं चाहिँ दोस्रा महाराज छपिनि चाहिँ अथे चाहिँ तीर्थय् वनाः यचुक चाहिँ म्वःल्हुयो लः बाताय् चाहिँ तयाः म्वःल्हु लः व नं चाहिँ अन हे चाहिँ कुण्ड तीर्थय् चाहिँ क्वफाये यंकेगु। अले क्वफाना वये धुनलाः व क्वफाना बांलाक चाहिँ मन्त्र उच्चारण यानाः चाहिँ व सायो हि कुण्डय् क्वफाम्ह, छपिनि लः कुण्डय् चाहिँ क्वफाम्ह व ब्राह्मणयात यक्व हे लुँ व हिरामोती दान यायेगु। अले उलि सिधये धुंकाः झीयो चाहिँ तीर्थ नं यचुल, छपिनियो शरीर नं पवित्र जुल। अले होम छगू यायेमाः महाराज। अले चाहिँ होमशाला, यज्ञशाला दय्‌काः होम याये, अले आहुति बीमाः। अले आहुति बिब्यं बिब्यं लास्टय् किन्नर धइम्ह देवपुत्रपिं अप्सरा थें जाःम्ह किन्नरयो दाः, स्यः आदि चाहिँ उके बीमाः। अले व छकू चाहिँ छपिन्सं कयाबिज्याहुँ। अले व दुलाः छपिनि चाहिँ म्हगसय् अपसकुन खंगु छुं हे भय मन्त, आनन्द जुल। पहिला हे निगुलिइ ला चाहिँ महाराजं सुंक न्यनाच्वन। सा च्याम्ह झिम्ह स्याये माःसां स्यायेक छु याये? हला, कुण्डय् चाहिँ थः म्वःल्हुयो लः क्वफाये माःसां क्वफाये। आः किन्नर जातिम्ह चाहिँ मिसायो दाः स्यः चाहिँ होमय् बीमाः। किन्नर गन काये? किन्नर धकाः चाहिँ धइपिं हिमाल न्हय्‌गू पारि चाहिँ नापं वनाः हिमालं चाहिँ वनेमाः, अत्यन्त हे कष्ट। हिमाल पट्टिपट्टि चाहिँ गनं चाहिँ अत्यन्त हे ग्यानग्यानपुपिं विषालु चाहिँ सर्पत च्वनाच्वनी दु, राक्षसत चाहिँ च्वनाच्वनी दु, ग्यानपुपिं चाहिँ जनावरत च्वनाच्वनी दु। भो ब्राह्मणपिं, गथे यानाः काये? आः महाराज गथे यानाः चाहिँ धाये, छपिन्त अःपुक थाकु का। आः हिमाल पारि हे वनेगु धइगु तसकं थाकु। अन थ्यंक वनेगु सुनां आँट याइ? आः छःपिनि छेँय् द हे दु, सि हे स्यू, छःपिनि भौमचा किन्नर जातिया खः धकाः चाहिँ उकिं मेगु बिचाः हे यायेमाः। व ला चाहिँ खः ब्राह्मण, तर चाहिँ जि भौ, व भौइत चाहिँ स्यायेबलय् ला जि काय् चाहिँ युद्धय् त्याका वइम्ह ला वं हे जुइ नि। व चाहिँ मखु, घौछि पलख जक हे ला बाये मफु, अयो माया मतिना। भौ चाहिँ मन्त धकाः चाहिँ धायेबलय् ला वं हे जुइ। जि काय् मदयावनी। महाराज, देशया लागि छु यायेमाली, छु यायेमाली। काय् नं धाये मज्यू, म्ह्याय् नं धाये मज्यू। काय् नं चाहिँ स्यायेमाली, म्ह्याय् नं स्यायेमाली धकाः चाहिँ धया। अनेक चाहिँ उदाहरणत बियाः महाराजत कायलय् याना का छःपिन्सं चाहिँ भौ हालाच्वना जी ला? बरु चाहिँ उइत चाहिँ किन्नर कन्या व मदयावनी, थन हे देशय् दु ला, मेपिन्थाय् देशय् दु ला, हानं अथे हे बांलाःम्ह राजकुमारी छम्ह मालाः चाहिँ ब्याहा यानाब्यु धकाः चाहिँ धाःबलय् महाराज खः थें ताल का, खः, आः देशय् बचय् यायेमाः खला, आः देशय् उपद्रव वय्‌के ला मजिल। का सा का, अय्‌सा चाहिँ छु याये का? अय्‌सा आः जि किन्नर चाहिँ भौ खः, आः उइत चाहिँ धयाच्वना ला बिस्युं वनी, आः मसीक स्यानाः यो म्हय्‌च्वं चाहिँ दासय् लिकायेमाली महाराज अन थाय्। अले चाहिँ आः थुकथं चाहिँ इमि ग्वसाः याः चाहिँ वं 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 ठ्याक्क चाहिँ मांम्ह ताल, जुजुया कलाःम्ह ताल। ताःबलय् चाहिँ आः का, ओहो, जि स्वामी महाराजं नं थ्व ब्राह्मणतय्‌गु खँ न्यनाः थः भौ अप्सरा थें जाःम्ह उइत थ्यंक हे स्यायेत चाहिँ तयार जुल। हला, आः छु याये का? थ्व भौ चाहिँ मन्त लायेबलय् जि काय् लिहां यलय् ला पक्का हे वं जुइ। अथवा सिना हे वनी वं आत्‍मति यानाः। जि काय् नं दइ मखुत, भौ नं दइ मखुत। थथे ला याके मज्यू। स्व, अब पापीपिं मन्त्री, महाराजं गय् जक मस्यू हरे। अयो, इमिगु खँ पत्याः जुयाच्वं। आः छु याये का धकाः चाहिँ धया। महारानी थः भौइत ला बचय् यायेमाल। मनोहरायात सःताः एकान्तय् मनोहरा, छं भाःत युद्ध मैदानय् वनाः राजकुमार लिहां मवःनि। अन त्यात नं मस्यू, भुत नं मस्यू, गुलि बिस्तार जुइ नं मस्यू। तर चाहिँ दरबारय् छन्त चाहिँ छगू मेगु हे भय वल मनोहरा। आः छु याये? बरु मुँतय्‌गु चाहिँ संगतय् लानाः इमिसं धाःथें चाहिँ छं ससः जु, जुजुं चाहिँ थ्वयागु चाहिँ ग्वसाः यात। उकिं चाहिँ छं चाहिँ मृत्यु जुइगु चाहिँ जिं गथे स्वयेगु? उकिं जिं मेगु छुं उपाय याये मफुत। का मनोहरा, काय्‌नं चाहिँ लःल्हानावंगु पति छंगु तिसा मुखः छ ब्वयावनाः थः छेँय् हुँ। लिपा चाहिँ संयोगवश जि काय् लिहां वल धाल धाःसा जिं छन्त काय्‌के। अथे धयाः चाहिँ मनोहरा थः भौयात, उइत मुकुट, रत्नया तिसा, अयो फुक्क हे चाहिँ लःल्हाना बिल। तसकं नुगःमछिं मनोहराया लिहां वइगु आशय् थः भाःत लिहां वइ तिनि धकाः चाहिँ पियाच्वंच्वं ला हानं चाहिँ थ्वयागु चाहिँ भयंकर चाहिँ अयो पति खँ खनेदत। ठीक हे जू, माजुं धाःगु खँ ठीक हे जू धकाः माजुं ब्यूगु पति तिसा कयाः तिसां तियाः मुखः पियाः आः जि चाहिँ थः छेँय् लिहां वने। संयोगवश जिगु कर्म यदि चाहिँ व हे भाःत नापलायेगु चाहिँ दनि धाल धाःसा हानं नापलानाः याउँक चाहिँ जि चाहिँ वैवाहिक जीवन हने। यदि मन्त धकाः चाहिँ धाल धाःसा थःगु चाहिँ छेँय् लिहां वनाः अन हे चाहिँ गथे माः अथे च्वने धकाः चाहिँ वं बिचाः यात। बिचाः यानाः मुकुट तिसा काल। आः व ब्वया मवंनि, मुकुट तिसा काल। अले कन्हय् खुन्हु जुल। कन्हय् खुन्हु चाहिँ आः इमिसं चाहिँ ब्राह्मणतय्‌सं कुचक्र याः। अले सुइत सुइत धयाः चाहिँ सा स्याके बिल, न्हय्‌म्ह च्याम्ह। सा स्यानाः साया चाहिँ हि फुक्कं चाहिँ मुंकाः निम्ह ब्राह्मणपिन्त कुण्डया तीर्थय् प्वंकेत बियाछ्वत। अनं लिपा चाहिँ महाराजत चाहिँ म्वःल्हुइके बियाः म्वःल्हू लः नं चाहिँ कुण्डय् क्वफात। अले व सिधय्‌काः, का महाराज, आः झी होम याये त्यना खला। होम याये चाहिँ त्यना, होम चाहिँ साला नं चाहिँ होमशाला चाहिँ यज्ञशाला नं दय्‌के धुन। आः छःपिनि भौयात गुकथं माः खँ न्यंकाः अन ब्वना हे बिज्याहुँ। अले उइत मसीक अन चाहिँ बलि बी। अले चाहिँ उइके चाहिँ शरीरय् च्वंगु दाः स्यः लिकना दुयु। आः मनोहरा ला चाहिँ मुखः पूबलय्, तिसां पूबलय् ब्वयावने फु जुल। अले ससःजुं छुं हे मधासे चाहिँ अन होमशालाय् चाहिँ उइत ब्वना यंकाः चाहिँ तल। सुंक चाहिँ च्वनाच्वन, ब्वया मवंनि। अनं लिपा चाहिँ होमय् बर्मूतय् चाहिँ संकेत यानाः, महाराज, भौइत ब्वना हःसां जिल धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ ससःजुम्हय्‌सिनं नं, का मनोहरा, छन्त वा धाःगु दु, थन वा धकाः चाहिँ धाःबलय् आः उइत स्याइन धकाः सीकल। अन हे चाहिँ सर्र चाहिँ व आकाशय् चाहिँ ब्वया वंबलय् ला मन्त्रीतय् अन चाहिँ च्वनाच्वंपिं मेपिं ला चाहिँ छु याये छु याये का। छु याये छु याये का, छु याये, आकाशय् थ्यन, थःपिन्सं ज्वने फु नं मखु, ब्वया वने नं फु नं मखु। छु याये, आकाशं हे चाहिँ मनोहर कन्या, हे महाराज, गय् छपिं ज्ञान मरु, उलिमछि राज्य चले याना। थःयो चाहिँ अयो चाहिँ म्वाःमरु चाहिँ अयो चाहिँ खँ न्यनाः नं काय्‌या चाहिँ तसकं यःम्ह अयो चाहिँ भौइत चाहिँ स्याये ज्यू ला? अयो ला चाहिँ छपिन्सं मनय् तयेगु। का अथे जुयाः चाहिँ जि आः थन च्वनाच्वने मखुत, जि लिहां वने त्यना। छपिनि चाहिँ भिं जुइमा। यदि राजकुमार चाहिँ छुं जुयाः चाहिँ लिहां वल धकाः चाहिँ धाल धाःसा जि चाहिँ थःछेँय् वनाच्वने। यदि चाहिँ छु याये बिज्याहुँ, जितः काय्‌के धकाः चाहिँ उलि चाहिँ धयाः न्ववानाः सर्र हे अनं चाहिँ ब्वया वनाः थःगु चाहिँ हिमाल पारि, न्हय्‌बः हिमालया पारि थःछेँय् चाहिँ व चाहिँ अप्सरा लिहां वन। आः जुजुया चाहिँ छता ज्या बिघ्न जुल, वइ ला धन्न दयादनि, निता चाहिँ ज्या पूवन छता, उकिं चाहिँ हानं देश स्यनी ला धकाः चाहिँ ख्वाः खिउँसे च्वन। अले पापिंपिं मन्त्रीं नं चाहिँ थःपिनिगु चाहिँ कुचक्र अनुसार चाहिँ ज्या मजुल। ज्या चाहिँ मजूबलय् इमि नं चाहिँ ख्वाः खिउँसे च्वन। ला का यक्व हे चाहिँ ध्यबा लाभ जुइ, थ्व चाहिँ जुइ, आः चाहिँ छु याये का, आः इमि चाहिँ छु याये छु याये का ला, इमि नं चाहिँ अले अछिना अनेना पटपट चाहिँ हालाः लिहां वन। अले उखे चाहिँ ब्वया वनाः चाहिँ लिहां वं मनोहरा चाहिँ थःगु छेँय् थ्यन, थः बौथाय् चाहिँ थ्यन। बौया नां चाहिँ अश्वशिर द्रुम किन्नरराज, अश्वशिर द्रुम नाम किन्नरराजथाय् लिहां वन। यक्व हे वर्ष बाद, 13-15 दँ चाहिँ वर्ष बाद तन धकाः चाहिँ जुइ धुंकूम्ह म्ह्याय् लिहां वःगुलिं यानाः चाहिँ बौम्ह चाहिँ व किन्नरराज तसकं लय्‌ताल। म्ह्याय्‌म्हय्‌सिके मनोहरा, गथे, छु जुयाः, गथे जुयाः चाहिँ छ 13-15 दँ गन लाः धकाः चाहिँ कंबलय् बौम्हय्‌सित अन जूगु चाहिँ फुक्क हे चाहिँ बांलाक खँ कन। अन च्वंम्ह मनुष्य राजकुमार लिसे 5 दँ 6 दँया चाहिँ वैवाहिक जीवन हना वइगु नं खँ कन। कंबलय् बौम्हय्‌सित का, अय्‌सा मनुष्य लिसे छं ब्याहा याना ला? का, आः छंगु चाहिँ म्ह जकं गुलि नवल जुइ। का म्वाल का, छं चाहिँ न्ह्याःसां चाहिँ आः छु याये वा, नागपासं चिना काः धकाः चाहिँ धाल। आः छंके चाहिँ दोष दत। आः अथे मखु मनोहरा, आः छन्त चाहिँ आम चाहिँ म्हय् मनुष्य बास वः, उयो चाहिँ दुर्गन्ध बास वः तंके माल। आः छं सखीपिं 400-500 दये दु। आः झीगु चाहिँ लुँ घलय् चाहिँ च्वापुति नाया वयाच्वंगु पट्टि पुखू दये दु। अनयो चाहिँ लः कयाः हयाः छं न्हिथं 500 घलं चाहिँ स्नान या। लच्छि तक चाहिँ स्नान यायेबलय् छंके चाहिँ मनुष्ययो चाहिँ नवःगु गन्ध चाहिँ तनावनी। अले अनं लिपा चाहिँ छलिसे ब्याहा याये धकाः चाहिँ देवभुवनं स्वर्गलोकं उलिमछि चाहिँ देवपुत्रपिं वयाच्वंगु दु। छं यःम्ह देवपुत्र लिसे छन्त ब्याहा याका छ्वये धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ उलि यानाः अले न्हिथं चाहिँ सखीपिन्त चाहिँ व महाराजं का, छं चाहिँ छिमि चाहिँ तःम्ह हला थनिम्ह राजकुमारी मनोहरा चाहिँ लुयावल। आः उइके चाहिँ शरीरय् व मनुष्य लिसे चाहिँ ब्याहा यानाः नापं च्वनावःगु कारणं यानाः मनूया चाहिँ गन्ध चाहिँ बाकि दनि। अथे जुयाः चाहिँ छिमिसं चाहिँ 500-500 घः उइत चाहिँ लुँया घलय् चाहिँ अमृत लः कयाः हयाः म्वःल्हुकेत चाहिँ ब्यु धकाः चाहिँ धाल। आः बौम्हय्‌सिनं चाहिँ मेपिं लिसे, मेपिं देवपुत्रपिं लिसे ब्याहा यायेगु चाहिँ क्वःछिउबलय् मनोहराया चाहिँ तसकं नुगः खुल्ल मिन, नुगः मछिन। उलिमछि 13-15 दँ दये धुंकल, तसकं चाहिँ यःम्ह राजकुमार लिसे चाहिँ वना वइगु। राजकुमार जक चाहिँ लुमनाः चाहिँ नुगः मछिंकाः बिलाप यानाः चाहिँ दरबारय् ख्वयाच्वन। अले चाहिँ उइ चाहिँ ख्वयाच्वनीगु जुल। अले छन्हु चाहिँ ख्वया च्वच्वं च्वच्वं मनोहराया तसकं नुगः मछिं। छुं जुयाः चाहिँ आः जिमि बाःनं देवपुत्रपिं लिसे ब्याहा यानाबिल ला, राजकुमार लिसे ला बाय् हे माल, जितः उलिमछि चाहिँ माया याइम्ह। वलिसे ब्याहा जुल ला, जि वयो मायालिसे अलग जुल, जिं चाहिँ गथे यानाः चाहिँ जीवन हनेगु, गथे यानाः म्वायेगु। नुगः खुल्ल मिना वयाच्वंम्हय्सिया झ्वाट्ट वया चाहिँ छगू छु लुमंसे वल धाःसा, यदि जि चाहिँ मिजं राजकुमार युद्धय् चाहिँ त्याका वल धकाः चाहिँ धाल धाःसा अवश्य वं जितः माया जुइ। माया जुयाः ख्वयाः विलाप याना जुइ। ख्वयाः विलाप यानाः चाहिँ उखें थुखें चाहिँ वं माया जुइ। अथे जुयाः आः थन थ्यंक चाहिँ वयात नं, उइत नं थाकुइ। अथे कारणं यानाः आः उइत चाहिँ वं माया जुल धाःसा वं गन माली, सुइथाय् चाहिँ म्हसी धकाः चाहिँ मनोहरां चाहिँ बिचाः याःबलय् न्ह्याथे थज्वः न्हापायाम्ह चाहिँ ऋषिमुनि दु। ऋषिमुनिया आश्रमय् चाहिँ नापं च्वंगु पुखुलिइ चाहिँ जिपिं बरोबरया चाहिँ म्वःल्हू वनेगु यानादीगु खः। ऋषिमुनिं जितः नं म्हस्यू। छुं जुयाः चाहिँ व ब्यारा चाहिँ नापलाः, ब्यारा चाहिँ नापलाना वल धाःसा अवश्य राजकुमार ऋषिमुनिथाय् वइ जुइ। उकिं ऋषिमुनित चाहिँ छगू संकेत ब्यूवने माल धकाः मनोहरा चाहिँ हानं चाहिँ किन्नर कन्या थः पासापिं लिसे न्हापा नं चाहिँ म्वःल्हुइगु खुसिइ वल। अले खुसिइ वयाः थःपिं म्वःल्हुइ माःगु म्वःल्हुइकाः लिपा चाहिँ म्वःल्हुइ सिधय्काः मुनि ऋषित नापलाः वनेगु धकाः अन चाहिँ बल्कलायन चाहिँ ऋषित नमस्कार यानाः, भो ऋषि, छपिं न्हापा चाहिँ सेवा याइम्ह ब्याधाया काय्नं जितः तःक्यंकाः थथे जू, जि राजकुमार लिसे प्यदँ न्यादँ चाहिँ जीवन हने धुन। युद्ध मैदानय् वंम्ह राजकुमार लिहां वल ला, लिहां मवल ला नं चाहिँ मस्यू। वं जितः चाहिँ मखनीबलय् तसकं विलाप यानाः, व वें जुइत नं बेर मरु, सिनावनेत नं बेर मरु। अथे जुयाः मामा, मामा, सायद छपिनिगु आश्रमय् चाहिँ पक्का हे चाहिँ वइ जुइ। अथे जुयाः चाहिँ लिपा चाहिँ वल धाःसा जितः चाहिँ नापलायेत थुकथं थुकथं यानाः वा। वयात सिक्क हे थाकु, अत्यन्त हे चाहिँ जिथाय् वयात तागत माः, शक्तिशाली चाहिँ म्ह जुयाः वयेमाः, अनेक चाहिँ युद्ध यायेमाः, थथे थथे यानाः वा धकाः मनोहरां चिठी छगू च्वयाः छपिन्थाय् चाहिँ वल धाःसा व राजकुमारयात थ्व चिठी छगू बियाबिज्याहुँ। अले थ्व लुँया अंगोछपा नं चाहिँ थ्व चिं चाहिँ इमित बियाबिज्याहुँ धकाः ऋषिमुनित त्वःतल। ऋषिमुनिं नं हस्, मनोहरा, छं धन्दा काये म्वाः। वइत चाहिँ थन वल धकाः चाहिँ धाल धाःसा जिं चाहिँ थ्व सन्देश चाहिँ बियाबी, अंगू नं चाहिँ बियाबी धकाः चाहिँ धाल। अले लिपा अन चाहिँ देशय् युद्धय् वंम्ह चाहिँ राजकुमार युद्धय् त्यात। सुधन राजकुमार युद्धय् त्यात। तसकं लय्ताल, अत्यन्त प्रशंसित जुल। अनं लिपा चाहिँ आः त्याकाः लिहां वने। थः चाहिँ किन्नर कन्या हला, व नं चाहिँ नापलाये दइगु दत धकाः चाहिँ अति हे लय्‌लय्‌तायाः चाहिँ राजकुमार चाहिँ लिहां वल। अले चाहिँ लिहां वल। तसकं चाहिँ राजकुमारत चाहिँ जनतापिन्सं चाहिँ जय जयकार यानाः चाहिँ लसकुस यानाः चाहिँ स्वागत नं चाहिँ यात। अनेक चाहिँ मान सम्मान नं यात। उयो चाहिँ राजकुमारया चाहिँ मेगु मन हे मखु, मांबौ नं मखु, लिहां वयेगु मनोहरा नापलायेगु। तःधंगु तृष्णा हे व। इमि निम्हय्‌सिगु माया थथे जुयाच्वं। उकिं दरबारय् छेँय् वनाः मेगु छुं हे चाहिँ तन्त मखु, मनोहरा निं नापलायेगु। सारा सारा चाहिँ थाहां वल, मां न्ह्यःने दु नं होश मरु, बौ दु नं होश मरु, ठ्याक्कै चाहिँ मनोहराया चाहिँ क्वथाय्। अन चाहिँ दुहां वंम्ह राजकुमारं चाहिँ मनोहरा चाहिँ क्वथाय् मखं, नुगः खुल्ल मिन। उखे मां वन मखं, दरबारया मेगु क्वथाय् मखन, सेवकपिन्के चाहिँ न्यन, इमिसं नं छुं मधाः। सुनानं नं मवाः। मनोहरा ग्व? गन वन? आः बौम्हय्‌सिके न्यनी धकाः बौम्ह न्ह्यःने मच्वन। मन्त्रीपिं ला चाहिँ इपिं कुचक्र याःपिं न्ह्यःने च्वनी हे मखुत। सुनानं चाहिँ मधाः। मांम्हय्‌सिथाय् चाहिँ वना, भो मां, मनोहरा, जि जहान ग्व? जिं छन्त उयो चाहिँ मुखः तिसा चाहिँ लःल्हाना वनेगु। छु जुल? धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाः। मांम्हय्‌सिया ख्वबि सर्रं वय्‌काः जू फुक्क वृत्तान्त थथे थथे चाहिँ जूगु पुता, अले अथे जुयानिंतिं उइत चाहिँ प्राण भय जूगु कारणं यानाः चाहिँ छं ब्यूगु चाहिँ वसः फुक्क तिसा बियाछ्वया। व थःछेँय् लिहां वन। यदि चाहिँ छ युद्ध मैदानं सत्य जुयाः लिहां वल धाःसा छं काः वइ धकाः धइगु वं आश याः वल खः। तर चाहिँ उइथाय् चाहिँ वनेत चाहिँ गन गन थासं वनेमाः, गथे गथे वनेमाः, व जिं चाहिँ बांलाक नं मस्यू, जितः चाहिँ तया मदुगु। उलि धाये मात्रं चाहिँ राजकुमार मनोहर चाहिँ यो चाहिँ माया तसकं विलाप यानाः ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ ख्वया। च्वापु नाया वःगु थें चाहिँ मिखा चाहिँ ख्वबि स्वः स्वः पिहां वया बँय् अचेतन मूर्छा जुयाः प्वंसू वन। उलि चाहिँ इमिगु चाहिँ माया क्वातु। लिपा राजकुमारयात होशय् हयेत लखं चाहिँ हाय्‌ना होशय् हल। होश ला वल। आः गन नापलाः वनेगु मनोहरयात? हला, थाय् नं चाहिँ मस्यू, छुं नं मस्यू। फुगुलुं फुगुलुं अन युद्धय् त्याकाः गय् लहर यानाः थः चाहिँ जहान नापलाये धकाः चाहिँ वंम्ह गनं हे चाहिँ वयो ला चाहिँ चित्त मन वृत्ति हे स्यना वल। छन्हु वन, निन्हु वन, हला, यो चाहिँ सिक्क हे चाहिँ मनय् चाहिँ खल्ना हल। गुलें चाहिँ पासापिं निम्ह स्वम्ह वनाः चाहिँ बगैँचाय् दइ ला, अन वन, जंगलय् माःवनी, पहाडय् वनी, जुजुं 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 सुधन राजकुमारया चाहिँ मनोवृत्ति स्यनाः वं थें जुल। सु चाहिँ ध्वंरुल उइके न्यनेयो। जिगु चाहिँ मनोहरा, थयो थयो ख्वाः वःम्ह, तेज दुम्ह, तुइसे वर्णम्ह, थयोम्ह चाहिँ खं ला। लँय् न्ह्याम्ह नापलाःसां, हानं पशुत नापलाःसां हे, खिचात नापलाःसां हे उइके न्यनाच्वनियो। वं मचाल। चलात नापलाःसां नं न्यनाच्वन, पंक्षी नापलाःसां नं न्यनाच्वन। छकः चाहिँ वाउँभतु नापलात। वाउँभतु, छं जिमि चाहिँ प्रिय मनोहर कन्यायात खं ला? उयो ख्वाः पुन्हियो चन्द्रमा थें च्वं। मिखा नं चाहिँ मृगनयनी चलायो मिखा थें च्वं। न्हाय्पं नं चाहिँ बांलाःगु तिसा थें च्वं। न्यताः नं उलिके बांलाः, मोतिमां नं चाहिँ छाय् पियातःगु दु मनोहर। वाउँभतुं छु लिसः बी? अनेक चाहिँ उइके थुइके नापलानाः चाहिँ वं थें वं थें। आकाशय् चाहिँ स्वइ चन्द्रमा। चन्द्रमायात हे, हे चन्द्रमा, जिं चाहिँ छं चाहिँ जि मनोहरयात खं ला? छ गुलि तेज दु खः, उलि हे चाहिँ तेज दुम्ह चाहिँ जि मनोहरा। अति हे चाहिँ छं थें चाहिँ सुन्दर बांलाः धकाः चाहिँ थुकथं मांबौपिनि तसकं नुगः मछिं, छु याये होला। गुलें चाहिँ जंगलय् माःवनी, गुलें पुखुलिइ माःवनी, अन चाहिँ जुजुं जुजुं चाहिँ उखें थुखें वं थें जुया जुल। उयो चाहिँ शरीर लुमना वइ, तिसा लुमना वइ, वलिसे हाव जू लुमना वइ, अत्यन्त हे तसकं न्ह्यः नं मवल। गन वनाच्वन धइगु चाहिँ मचाल। वं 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 बहनी बहनी खिउँसे धाःबलय् चाहिँ व हे चाहिँ न्हापायाम्ह ऋषिथाय् ठ्याक्क चाहिँ जंगलय् चाहिँ थ्यं वन। थ्यं वन, बल्कलायन ऋषि आश्रमय् ध्यानय् च्वन। उइ चाहिँ राजकुमारया बानी थें ऋषिं ला तुरन्त हे म्हसीकल, राजकुमार न्हापा वःम्ह धकाः। ऋषित नापलानाः, भो मुनि, मनोहरा न्हापा चाहिँ थन हे वःगु खः, छपिन्सं खना बिज्याः ला? थयो ख्वाः च्वंम्ह अयोम्ह धकाः चाहिँ ख्वबि सर्रं वय्काः चाहिँ ऋषित न्यंबलय्, धन्य काय्‌मति राजकुमार, व चाहिँ मनोहरा लिपा थन वःगु दु। थन वयाः राजकुमार छपिन्त ना, उइथाय् थःछेँय् वयेगु नक्सा गथे गथे यानाः चाहिँ वयेमाः, अयो समेत छपिन्त बियावंगु दु। राजकुमारया चाहिँ च्यान्हु झिन्हु बाछि तक माला जुइ, उइत सर्र मन थाहां वयाः तसकं आनन्द अयो चाहिँ उइत चाहिँ उत्पत्ति चाहिँ जुल। सकलें चाहिँ चिठी ठ्याक्क चाहिँ ला उके चाहिँ प्वलाः चाहिँ स्वल। हे राजकुमार धकाः चाहिँ उइत चाहिँ सन्देश बिया, राजकुमार, थथो थयो थयो चाहिँ घटना जुल, थ्व कारणं यानाः चाहिँ जि थःगु छेँय् चाहिँ लिहां वया। अत्यन्त चाहिँ छन्त छलिसे बाय् माःगुलिं चाहिँ जितः चाहिँ तसकं चाहिँ दुःख जुल। जिमि बाःनं चाहिँ थन चाहिँ जितः मेम्हलिसे ब्याहा यानाबीत चाहिँ तयार जुइधुंकूगु दु। जिं चाहिँ छन्त चाहिँ त्वःते हे मफु, उकिं चाहिँ न्ह्यागु यानाः चाहिँ छ थ्यंकः वा। हला, जिथाय् चाहिँ वयेत चाहिँ थयो थयो चाहिँ यायेमाः। जितः चाहिँ जिथाय् चाहिँ थ्यंक वयेबलय् हिमाल पारि चाहिँ पुलाः वयेमाः। हिमाल पारि चाहिँ पुलाः वयेगु तसकं चाहिँ थाकु किनारया बस्ती वयेगु। अथे जुयाः चाहिँ तसकं म्हय् शक्ति पिकायेमाः। अथे जुयाः हिमालय् नापं नापं चाहिँ दुगु अयो चाहिँ थू चाहिँ जडबुटी, थू थू जडबुटी चाहिँ मिलय् यानाः दाय्‌कातःगु पत्ति अमृत लः चाहिँ त्वनावल धाःसा चाहिँ छ वये फइ धकाः चाहिँ सन्देश छ्वयातःगु। बांलाक चाहिँ ब्वना स्वल। अले ऋषिं, भो राजकुमार, थ्व लुँया अंगोछपा नं बियावंगु दु। महाराज, व चाहिँ व कयाः अत्यन्त लय्तायाः, मनोहरा, जिगु प्राण वःसां नं चाहिँ छन्थाय् चाहिँ जि वया हे त्वःते धकाः चाहिँ धयाः राजकुमारं चाहिँ ब्यूगु अंगू चाहिँ थःत ल्हातय् कयाः ऋषित चाहिँ धन्यवाद प्रकट याना। तत्क्षणय् राजकुमारं चाहिँ व सन्देश अनुसारं चाहिँ अन धयातःगु हिमालयया जडीबुटी दु फुक्क चाहिँ सिमात। अय् चाहिँ सिमाया हः, सिमाया चाहिँ अय् फुक्क चाहिँ माय्काः ग्वारा ग्वारां चाहिँ दाय्काः अमृत रस चाहिँ उकी चाहिँ त्वनाबीत। अत्यन्त चाहिँ तागत वल, अत्यन्त तागत वल। आः हानं चाहिँ सन्देश पौलि चाहिँ च्वइतःगु दु। यक्व हे चाहिँ थाकु, अनेक चाहिँ खतरा खतरापिं चाहिँ जनावरत दु, राक्षसगणपिं दु, विषालु अजिंगरपिं दु, अय् अय् हाचं गया वयेमाः। अथे जुयानिंतिं चाहिँ अन वनेत चाहिँ सुधन राजकुमारं हिमाल चाहिँ पारि वनेमाः। अन वनेत माःगु हतियार, तरवारत, धनुष्बाण चाहिँ थःगु म्हय् अय् चाहिँ तयार यात। अले अनं चाहिँ तःपाःगु चाहिँ लँ अय् चाहिँ, अय् नं चाहिँ थःत कवच थें फिनाः दकसिबय् पहिला, पहिलांगु न्हापांगु हिमाल पहाड कुकुल्य चाहिँ पहाडय् वन। अले अन नं चाहिँ हानं अमृत थें जाःगु, तसकं चाहिँ भिटामिन थें जाःगु फलफुलत सयाच्वंगु खन। अले व फलफुल चाहिँ अन चाहिँ नल। अले अन चाहिँ सल गयाः वायु वेगं चाहिँ वंबलय् चाहिँ च्वापु गुँ हिमाल पहाडय् थ्यन। अले हिमाल पहाडय् चाहिँ थ्यन। सन्देशय् धयातःगु कथं हे चाहिँ तसकं भयंकरम्ह खतराम्ह विषालु अजिंगर सर्प खनेदत। अले पहाड गयाः चाहिँ अन हाचं गया वइ धकाः व पनीम्ह जुयाच्वन व सर्प अजिंगर। वं पं वल। वं पं वःबलय् अले उइत चाहिँ थःसं धनुष बाणं चाहिँ कय्काः उइत चाहिँ विषालु सर्पइत स्यानाबिल। धायेले छगू चाहिँ वं नागय् यात। हानं चाहिँ भतिचा वन, भतिचा वने धुंकाः चाहिँ हानं चाहिँ मेगु हिमालपाखे अत्यन्त बांलाःम्ह लःसिं यक्षिनी चाहिँ छम्ह खनेदत। अले लःसिंत धइगु नं यक्व हे विद्या सइ, इपिं नं चाहिँ सुन्दर रूप काये फु। अले राजकुमारया चाहिँ बांलाःगु रूप चाहिँ खंबलय् व लःसिं मख्ख जुल। ओहो, थ्व राजकुमार चाहिँ जिगु बसय् वःसा ज्यू धकाः तसकं बांलाक चाहिँ वं वीणा थानाः मन्त्र प्रयोग यानाः राजकुमारयात बसय् कायेत चाहिँ स्वत। अले व राजकुमार अन बसय् कायेत सःबलय् अन भतिचा चाहिँ मद्यूसे अन चाहिँ हाचं गयाः चाहिँ वया चाहिँ यक्षिनीया विद्यां नं नागय् यानाः वनेत राजकुमार सफल जुल। अले वं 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 हानं चाहिँ वज्रकारया चाहिँ पहाड वल स्वंगूगु। अन चाहिँ तसकं गिर्त थें जाःपिं त्वाःय् च्वाउँसे च्वाउँसे च्वंपिं लानय्‌पिं राक्षसत चाहिँ मुनाच्वन। अले मुनाच्वन, आः छु याये का, थः मनुष्य राजकुमार, आः थुपिं यक्षपिं अन बचय् जुइ मफुत धाःसा ला इमिसं मार मुरुं स्याना नइ। अले चाहिँ गनं गनं चाहिँ चल छम्ह चाहिँ राजकुमारं सिनाच्वंम्हय्‌सिगु चाहिँ चलया छ्यंगू छकू कयाः हयाः थःगु म्हय् भुन, भुन, अले सल म्हय् चाहिँ चुनाः पहाडया चाहिँ च्वकां चाहिँ बिस्तार बिस्तारं चाहिँ अनं वनाच्वन। अले बहनी चाहिँ जूबलय् राक्षसतय् चलया छ्यंगुतिं चाहिँ भुनावःम्ह सुधन कुमार धकाः मस्यू, चल धकाः चाहिँ नयेत पिहां वल। इपिं राक्षसतय् लिसे ला युद्ध हे याये माल। धनुष बाणं कय्‌काः तलवारं ख्यानाः इपिन्त चाहिँ राक्षसतय्‌त ख्यानाः व पहाड नं चाहिँ राजकुमारं बचय् जुयावन। अनं वं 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 हानं चाहिँ मेगु जंगलत वल, पहाडत वल। गुलें चाहिँ च्वकाय् वइ, गुलें गुफा गाफा वइ, गयो गयो अयो चाहिँ यानाः प्यबः न्याबः, तांन्वःगु, चिकुगु, ख्वांगुगु अयो खला। अले हानं चाहिँ थाय् थासय् चाहिँ सर्पत दु, अनेक जनावरत दु। अयोपाखें चाहिँ बचय् जुजुं जुजुं चाहिँ वनाच्वन। अले चाहिँ वं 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 वनाच्वन। अले उयो चाहिँ छगू चाहिँ कलाकृति नं दु। अले कलाकृतिपाखें नं मन्त्र यानाः चाहिँ बचय् जू। अले उलि चाहिँ न्यागू खुगू पहाड चाहिँ वने धुंकाः अले राजकुमारं अनं चाहिँ बचय् जुइत थःयो मन्त्र प्रयोग यायेत पहाडयो चित्र छगू चाहिँ च्वल। अले पहाडयो चाहिँ चित्र चाहिँ च्वयाः वइ चाहिँ चित्रयात नँयो चाहिँ पःखाःयो अयो चाहिँ चित्रं चाःहिकल, फैचायो चाहिँ चित्रं चाःहिकल, मनूयो चित्रं चाहिँ चाःहिकल। अले उकें तुं ग्यानापुसे च्वंपिं चाहिँ प्राणीपिनियो चाहिँ आकार वय्‌क चाहिँ अथे चाहिँ चित्र च्वल। अले चाहिँ बानं चाहिँ चक्कुया चाहिँ च्वकाः थीथी थासय् चाहिँ अनेक चाहिँ छु छु चिं तयेमाः व तल। अथे यानाः चाहिँ वं थुलि चाहिँ आः वया पत्ति चाहिँ थाय् थन चाहिँ जिं नं नियन्त्रणय् काये फइ, अन नं नाघे याना वने फइ धकाः चाहिँ सीका काल। अले वं चाहिँ वं छथाय् चाहिँ तसकं च्वाउँसे च्वंगु ग्वाः दुपिं राक्षसत चाहिँ नापलात, मनूया ला नइपिं। अले चाहिँ थः वृत्तय् चाहिँ पार जुइ धुंकूलिं यानाः अन थासय् नं पार याना वन। अले हानं चाहिँ खिउँसे ग्यानापुसे च्वंगु चाहिँ गुफात वल। अनेक चाहिँ खुसित वल। व खुसिं नं चाहिँ नाघे जुल। अले खुसिं भ्रिचा वने धुंकाः चाहिँ लखय् च्वनीम्ह राक्षसत वल। लखय् च्वनीम्ह राक्षस वःबलय् वलिसे नं ल्वानाः राक्षसत नं चाहिँ छ्यंया चकंक पालाः चाहिँ राक्षस नं स्यानाबिल। थुकथं चाहिँ अत्यन्त हे कष्ट खुथाय् न्हय्‌थाय्। अले हानं चाहिँ हानं पार मजूनि, हानं वं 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 बिख दुपिं, धव दुपिं भून्यात, सर्पया चाहिँ भून्यात चाहिँ च्वनीगु पतंग धइगु खुसि वल। इमिसं ला टिपय् यानाः चाहिँ नया छ्वइगु। व खुसिं नं चाहिँ वायु वेगं चाहिँ सल्कयाः चाहिँ ब्वयावन, व नं चाहिँ तरे जुयावन। वं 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 बल्ल न्हय्‌गू हिमालय् चाहिँ थुकथं चाहिँ कष्ट नयाः चाहिँ तरे जूबलय् आः तिनि बल्ल इमिगु किन्नरतय् बस्ती हिमालय नापं अन चाहिँ थ्यंकः वल। आः बल्ल किन्नरपिं चाहिँ बस्ती, किन्नरपिं गं फिनाच्वंगु, ख्वयाच्वंगु, हालाच्वंगु, न्हिलाच्वंगु सः ताये दत। राजकुमारी चाहिँ तसकं चाहिँ याउँसन। आः चाहिँ ततःधं भयंकर अयो चाहिँ वइ मखु धकाः चाहिँ वं सीकल। अय्‌सां नं छगू निगू चाहिँ वः, बिस्तारं चाहिँ, बिस्तारं चाहिँ तरे जुयाः वनाच्वन। अनं लिपा चाहिँ हानं चाहिँ बिख दुम्ह चाहिँ नागराजया चाहिँ छगू भीरं चाहिँ क्वहां वन। उइत नं चाहिँ पन्छय् यानाः अन नं चाहिँ तरे जुल। अले हानं चाहिँ लिपा चाहिँ खुसि वं, खुसि चाहिँ उइत ला चुइकः यंकल। खुसि चाहिँ चुइकः यंकल, खुसिं चाहिँ चुइकः यंकाः चाहिँ उइत वेगं खुसि वांछ्वःबलय् व चाहिँ सिमाया च्वय् चाहिँ लाः वनाः भाग्यं बचय् जुल। सिमाया च्वय्, सिमा कचा चाहिँ बः कयाः राजकुमार सिमाय् च्वनाच्वन। आः ठ्याक्कै किन्नरतय् बस्ती हे लात। अले तसकं बांलाः हं किन्नरतय् देश, फर्किं नं चाहिँ दय्‌कातःगु चाहिँ छेँ छित नं चाहिँ दु हं। अले चाहिँ व सिमा चाहिँ च्वकाय् च्वनाः चाहिँ किन्नरपिं चाहिँ छम्ह छम्हतिया बांलाः अप्सरपिं थें च्वंपिं अय्‌पिं खनेदयाच्वन। किन्नरतय् पुखू नं चाहिँ खनेदयाच्वन। अले चाहिँ बगैँचाय् सिलसालत दय्‌कातःगु लुँयु रंग जुयाच्वंगु खुसि नं चाहिँ खंकल। अले चाहिँ पलख जाःबलय् चाहिँ व हे चाहिँ राजकुमारी मनोहरायात म्वः ल्हुइकेत धकाः चाहिँ छबथ्यां किन्नर कन्यापिं लुँयु घः ज्वनाः चाहिँ लः काःगु खन। लः छाय् काःगु धइगु ला चाहिँ वं मस्यू। अले पलख चाहिँ अन हे चाहिँ झसु लंकेत, अन हे चाहिँ सिमाय् चाहिँ च्वनाः स्वयाच्वन। अले स्वयाच्वन। अले किन्नर कन्यापिनि लः कयाः वं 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 वनाच्वन। हानं प्याच्च न्यने लाइ, इमिसं छुं याइगु खः ला चाहिँ जुयाच्वं। अले लास्ट लास्टय् चाहिँ जूबलय् निम्ह स्वम्ह जक बाकि दनि। अले बाकि दनिबलय् आः थुमिके न्यना स्वये माल। मनोहरा गन दु थें धकाः चाहिँ तिसक छम्हके, ए परिकन्या, आम चाहिँ लः छिमिसं चाहिँ छाय् काःगु, छु कारणय् धकाः चाहिँ न्यंबलय् राजकुमारीया सः अत्यन्त नाइसे च्वंगु खनाः व किन्नर कन्या मख्ख जुल। ख्वाः नं न्ह्यू ख्वाः वः। भो कुमार, जिमि चाहिँ राजकुमारी दु, मनोहर कन्या। व न्हापा छकः चाहिँ तं दु, प्यदँ न्यादँया। अले उबलय् मनुष्य लिसे लसपस जूलिं यानाः उयो शरीरय् मनू बास वः। जिमित चाहिँ तसकं सह याये थाकु। अथे जुयाः चाहिँ मनुष्य गन्ध तंकेत न्हिथं चाहिँ 500 लुँया घलं म्वः ल्हुइकाच्वनु, लः काः वइगु खः। मनोहर धकाः चाहिँ नां काय्‌कथं राजकुमारी अत्यन्त प्रीति उत्पत्ति जुल। ओहो, थः हे जहान चाहिँ मनोहरयात म्वः ल्हुइकेत काः वः। अले व किन्नर कन्याया लुँ घः यंकाच्वंबलय् वं मसीक सिमा चाहिँ च्वय् च्वनाः तुं वया लुँया अंगू छपा ठ्याक्क वया लुँया घलय् क्वफुना बिल। लुँया घलय् क्वफुना ब्यू व किन्नर कन्यां नं मखं, सरासर लः घः चाहिँ ज्वनाः वन। अले चाहिँ घः ब्यंगु च्यानाः वनाः चाहिँ च्वन। अले लिपा चाहिँ लः घः थ्यंलिसे मनोहर चाहिँ कन्या म्वः ल्हुइगु थासय् च्वनाः घ्वार्र घ्वार्र थःत ल्हुइगु। अले लुलं लुलं लास्टय् लास्टय् थ्यंपिं उयु पाः वल। अले उइके च्वंगु नं लःघः कयाः घ्वार्र लूबलय् उकें लुँयु अंगोछपा पिहां वयाः थःयु चाहिँ म्वः ल्ह्याःच्वंगु थासय् क्वय् लात। क्वय् लाःबलय् चाहिँ मनोहरा कन्या झस्के जुल। ए, जिं ऋषियात यदि चाहिँ जि राजकुमार व चाहिँ जितः माः वयु अवस्थाय् जिगु चिं धकाः बियाब्यु धयु चाहिँ लुँयु अंगू चाहिँ थ्व चाहिँ जिथाय् थ्यन। थन पक्का हे चाहिँ राजकुमार जितः चाहिँ मालेत, जितः ब्वना यंकेत थन वःगु खँ सीका काल। अथे जुयाः चाहिँ दक्वसिबय् पहिले लिपा लुँयु घःलि लः कयाम्ह दासीत सःताः, दासी, थ्व छन्त लुँयु अंगू चाहिँ गनं वःगु धकाः चाहिँ न्यंबलय् उइ नं झस्के जुल। राजकुमारी, जिं ला चाहिँ धाये मफु। सु नापलाःगु दु? जिं राजकुमार छम्ह नापलाः। नापलाः गन? थन लः कयाच्वनाथाय्, सिमाथाय्, अन थाय्। अले व राजकुमारं चाहिँ थ्व लः गनित धकाः चाहिँ न्यंगु खः। अले चाहिँ न्यंबलय् जिमि चाहिँ राजकुमारीत म्वःल्हुइकेत धयु, उलि जक धयाः वं लुँयु चाहिँ अंगू क्वफाः वल, जिं मखना। ए, उलि धाय्‌कं नं चाहिँ सिल। पक्का हे तसकं हथासं चाहिँ अत्यन्त प्रीति यानाः हर्षं गरगर जुयाः मनोहर कन्या चाहिँ म्वःल्हुइ सिधय्‌काः रुमालं हुयाः वस्त्रं पुनाः पक्का हे चाहिँ इमि चाहिँ लः काः वंथाय् दु धकाः बगैँचाय् स्वः वन। अले व राजकुमार चाहिँ सुधन राजकुमार बगैँचाय् हानं मेगु आपत विपत वइ ला, लुँयु अंगू क्वफाना छ्वया, अन च्वंम्ह चाहिँ किन्नर जुजुं चाहिँ ज्वंके हइ ला धकाः ग्यानाः फल्चा ल्यूने चाहिँ सुइपिनाच्वंगु चाहिँ जुयाच्वन। किन्नर चाहिँ मनोहरां चाहिँ सुइपिनाच्वंम्ह राजकुमारयात खन। वं नं उइत खन। अत्यन्त निम्हय्‌सियां तसकं हानं आनन्द खुसिं गरगर जुइक चाहिँ ख्वबि। वया चाहिँ निम्ह थुलि लिपा चाहिँ तसकं लिपा नापलात। अत्यन्त चाहिँ हर्षय् खुसिया चाहिँ निम्ह चाहिँ आलिंगन यानाः चाहिँ तसकं चाहिँ उलिमछि बांलाः च्वनेमाः हला, आः खुसिं गरगर चाहिँ जुयाः निम्ह चाहिँ नापलात। मनोहरां चाहिँ थःत जूगु चाहिँ वृत्तान्त कन, राजकुमारं नं थःगु जूगु चाहिँ वृत्तान्त कन। मनोहरा नापलात, प्रसन्न जुल, हला, खुसी जुल, नु, ल्याहां वने नु धकाः चाहिँ धाःबलय्, आः राजकुमार थन थ्यंक वने धुंकाः, आः बाःयात चाहिँ छं छकः नापलाये मखुत ला, नापलानाः बिदा काये मानि। बाःया नं चाहिँ नुगलय् स्याकी, खः खः नु धकाः राजकुमार सुधनत चाहिँ ब्वनाः मनोहरां चाहिँ थः बौयात नापलाकेत चाहिँ ब्वना हल। ब्वना हयाः राजकुमारत छ पलख कुन्नि च्वनाच्वँ, जिं बाःलिसे खँ ल्हाना वये धकाः मनोहरा चाहिँ कन्या थाहां वल। थाहां वयाः बा, क्षमा यानाबिज्याहुँ, जि न्हापा इहिपा जुइ धुंकूम्ह राजकुमार व थ्यंकः वःगु दु। जितः कायेत व वल। अथे जुयाः चाहिँ बा, छःपिन्सं चाहिँ सहर्ष स्वीकार यानाः जितः चाहिँ बिदा बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाय्‌कथं किन्नर राजा अश्वशिर द्रुं वा कुर्रं न्ह्ययाः चाण्डाल कुलंगारम्ह चाहिँ मिसा, छुं हे चाहिँ मस्यूम्ह, अयो चाहिँ क्वजात मनुष्यलिसे चाहिँ जुयाः झन छन्त चाहिँ शुद्ध यानाः मनुष्य गन्ध चाहिँ मवय्‌काः 500 घः चाहिँ लुँयु घलं चाहिँ छन्त चाहिँ म्वःल्हुइकाः देवपुत्र उलि थाहांवःपिं लिसे ब्याहा यानाबी धकाः चाहिँ धयां तयां ला हानं चाहिँ वया लिसे लिना जू धकाः चाहिँ मारी ब्वःबिल। छ ला चाहिँ गुबलें चाहिँ शुद्ध जुइ मखु का। छ ला चाहिँ अयो धकाः चाहिँ धाःबलय् मनोहरां बौम्हय्‌सित हानं मखु यबा, स्वयाबिज्याहुँ। थ्व राजकुमार मनुष्य जूसां नं देवतापिन्सं त्वये फइ मखु। थुलि विद्या दु, थुलि गुण दु। अथे जुयाः चाहिँ यक्व हे च्वय् खः। अथे जुयाः चाहिँ जिं स्वीकार यानागु, तेज नं दु, छकः स्वयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धयाः ब्वना हल। ब्वना हल, बौम्हय्‌सिनं ठ्याक्क स्वल, ख्वाः ला चाहिँ बांलाः का, सुन्दर दु का, तेज नं दु का। का, अय्‌सा मनोहरा, धात्थें बांलाःगु गुण खःसा, गुण दुसा जिं स्वीकार याये, अन्यथा जिं स्वीकार याये फइ मखु। छन्त देवपुत्रपिन्सं ब्याहा यानाबी। इमित त्वःता छ्वये धकाः चाहिँ धाल। आः राजकुमारया छु याये का? आः किन्नर राजायात लय्ताय्‌के माल। लय्ताय्‌के फःसा जक हानं चाहिँ म्ह्याय्‌म्हय्‌सिगु चाहिँ ल्हाः लःल्हाना बियाइ जुल। ल, थःम्हं लय्ताय्के मफुत ला होला। हानं चाहिँ देवपुत्रलिसें ब्याहा यानाबी, थः उलिमछि चाहिँ कष्ट दुःख नयाः चाहिँ अन वयो सितिं जुयो जुल। आः छु याये, छु यानाः क्यने हला, आः थःके चाहिँ छु याःसा जी धकाः चाहिँ वं अनेक चाहिँ बिचार यानाः चाहिँ च्वन। अले अन थाय् लाक चाहिँ अले चाहिँ राजकुमारके निराशपन, दुःखी भाव चाहिँ वःबलय् देवराज इन्द्र उइ हे नुगः मछिन। ओहो। का मनोहरलिसे चाहिँ उलिमछि चाहिँ गयो सुमधुर सम्बन्ध चाहिँ तयाः बांलाना चाहिँ च्वंम्ह। आः लिपा हानं मनोहर कन्या चाहिँ काये धकाः चाहिँ वःम्हय्सित थयो आपत चाहिँ जुल। उइ बौनं स्वीकार मयाः, जि वनाः चाहिँ ग्वाहालि यानाबी माली धकाः इन्द्र देवराजं यक्ष राक्षसयो, फाँछम्हय्सियो, बर्हा बन्येलियो रूप कयाः, बन्येलियो रूप कयाः राजकुमारत ग्वाहालि याः वन। अले राजकुमारत छु यानाबिल धाःसा हल ज्वतय् यानाबिल वं यक्व हे। अले बन्येलतय्सं म्हुल ला फाँट फाँट म्हुइ फु ला। अले बन्येल रूपी चाहिँ यक्ष चाहिँ व इन्द्रं चाहिँ रूप कयाः यक्व हे जंगलय् चाहिँ हल ज्वतय् यानाः पुसा पिनाबिल। अले राजकुमारं चाहिँ अले पुसा पिनाबिल। अले अन छु पीमाःगु चाहिँ चलन दु अनुसार पिनाः अले राजकुमारं चाहिँ थःयु बलं इमूचात व मेपिं चाहिँ कीचात मुंकाः इमित चाहिँ अन्न सः फुक्क हे मुंके बियाबिल, मुंके बियाबिल। व मुंकू अन्न ला यक्व हे द्वं, पहाड थें द्वं। अले राजकुमारं चाहिँ थः चाहिँ व किन्नर राजयात, महाराज, का जिं चाहिँ थुलि भित्रय् हल ज्वतय् यानाः थुलि अन्न चाहिँ मुंका बिया। किन्नर राज ला दंग, ओहो, याकःचा, सुं नं ग्वाहालि मकासे, छं यानागु खः, जिं हे खः महाराज। का म्वाल का, छौ खँपाखें जि प्रशंसा जुल का धकाः चाहिँ धाल। अले अनं लिपा आः थःयु विद्या, धनुर्विद्या, धनुर्विद्या चाहिँ तसकं बांलाक थःम्हं चाहिँ धनुष क्यय्काः थाय् थासय् चाहिँ धनुष क्यनाः उइत नं थ्व चाहिँ किन्नर राजयात उइत चाहिँ आश्चर्यजनक चाहिँ जुइक उइत हानं चाहिँ धनुर्विद्या क्यन। अले चाहिँ धनुर्विद्या क्यंबलय् न्हय्गू ताइवःसिमा लाइन तयाः छौ चाहिँ बाणं क्यय्बलय् न्हय्बः चाहिँ ताइवःसिमायात नं कय्काः अनं नं च्वय् नँयागु चाहिँ चाकलय् थ्यंक लाकाबिल। ओहो, अत्यन्त शक्ति दुम्ह खः का। न्हय्गू न्हय्गू ताइवःसिमायात नाघय् यानाः नं वने फु। का थ्व नं चाहिँ जितः चाहिँ चिर्जय जुल का धकाः चाहिँ धाल। अले अनं मेमेगु चित्र चाहिँ च्वयाः क्यनेगु यक्व हे चाहिँ परीक्षा यानाः तसकं चाहिँ न्हय्गू च्यागू चाहिँ उइत चाहिँ जुजुयात चाहिँ तसकं चाहिँ लय्ताय्केगु ज्या यात। अले चाहिँ ज्या यात, अले ज्या याःबलय् चाहिँ तसकं चाहिँ लय्ताल। का, आः जि छंगु चाहिँ विद्या खनाः, छंगु गुण खनाः चाहिँ लय्ताल। आः अन्तय् छौ का, आः व नं याये फत धाःसा जि म्ह्याय् चाहिँ सदाकालं छन्त चाहिँ स्वयंवर यानाः लःल्हायेगु जुल। धयाबिज्याहुँ महाराज धाःबलय् 500 जना किन्नर कन्या उइ दासिपिं फुक्कसित उतिया चाहिँ छाय्पाः यानाः मुख पुइकाः तिसां तीकाः ख्वाः नं दुरुस्त दुरुस्त हे मनोहर थें अथे यानाः 500 चाहिँ लाइन तय्काः का, सुधन राजकुमार, आः छ मनोहरा चाहिँ जि म्ह्याय्लिसे प्यदँ हने धुंकूम्ह नं खः। का 500, थुपिं 500 मध्ये जि म्ह्याय् मनोहरा छलिसे ह्वंपति गुम्ह खः। ठ्याक्क चाहिँ व ल्यया काये फत धाःसा वलिसे ब्याहा यानाबी धकाः चाहिँ धाल। स्वयेबलय् उखे उखे ख्वाः वः। अथे धया चाहिँ च्वं। आः उइके ला अनेक चाहिँ शिल्प दु, अनेक चाहिँ बुद्धि दु। वं हरेक ख्वाः स्वयाः चाहिँ व यानाः चाहिँ ठ्याक्क चाहिँ थः चाहिँ मनोहरा 4 5 दँ चाहिँ हने धुंकूम्ह गयो अवस्थाय् वं गयो ख्वाः तइ, गयोबलय् गयो ख्वाः तइ, अथे यानाः यां यां ठ्याक्कै चाहिँ थः मनोहरा ल्यया काल। व नं खंबलय् किन्नर राज ला तसकं चाहिँ हर्षित जुयाः, ओहो, खः का, जि म्ह्याय् मनोहर कन्यायात ल्वःम्ह छ हे खः धकाः चाहिँ धुमधाम नकसां चाहिँ अन चाहिँ इमित चाहिँ स्वयंवर यानाः चाहिँ ब्याहा यानाः दिव्यगु चाहिँ रत्नया चाहिँ रथ खला, अयो चाहिँ उपहार नं बियाहल। अले तसकं चाहिँ बांलाक चाहिँ व यानाः चाहिँ इमित बिदा बियाहल। अले बिदा बियाहल। अले रत्नया चाहिँ रथ चाहिँ ज्वनाः, अन चाहिँ लःल्हाःगु ज्वनाः, अन चाहिँ थःयो चाहिँ छेँय् याउँपुक चाहिँ मनोहर कन्या व चाहिँ ब्याहा यानाः थःयो छेँय् लिहां वल। लिहां वःबलय् चाहिँ तसकं चाहिँ अति हर्ष जुल। काय्‌नं चाहिँ इमि तन धकाः चाहिँ च्वं, मनोहरनं तन धकाः चाहिँ च्वं, रत्नया चाहिँ रथय् चाहिँ च्वनाः थः भौलिसे लिहां वःम्ह सुधन राजकुमारयात खनाः जनतापिं नं अत्यन्त हे खुसि जुयाः लाभा लस्कर वयाः वाद्य चाहिँ थानाः चाहिँ अन चाहिँ काः वल। अले काः वल, सुधन राजकुमारयात चाहिँ राज्याभिषेक चाहिँ बियाः बौम्हय्‌सिनं चाहिँ छ धन्य धन्य खः धकाः चाहिँ तसकं चाहिँ बांलाक चाहिँ उइत यानाबिल। लिपा चाहिँ सुधन राजकुमारं चक्रवर्ती समेत जुयाः न्हय्‌गू रत्न नं प्राप्त यानाः जनतापिन्त खुसी साथं चाहिँ तयातल। थुकथं चाहिँ शाक्यमुनि भगवानं जेतवन महाविहारय् अन्त्यय् हे भिक्षुपिं, सुधन राजकुमार चाहिँ जुयाः वःम्ह चाहिँ उ राजकुमार जि हे खः। अले मनोहरा जुयाः चाहिँ च्वंम्ह किन्नर कन्या आः यशोधरा चाहिँ खः। थथे चाहिँ जिमिगु चाहिँ न्हापाया चाहिँ जन्मय् अति हे तसकं बांलाक चाहिँ मायापूर्वक मतिना चाहिँ तयाः वैवाहिक जीवन हना वयागु चाहिँ थ्व किन्नर चाहिँ जाति खः। उकिं आःतक नं चाहिँ थ्व चाहिँ माया जिमिके चाहिँ अथे वयाच्वंगु दु धकाः चाहिँ बुद्ध भगवानं परिषदपिन्त चाहिँ कनाबियात। का थ्व कनाबियागु चाहिँ जातक थेरवादय् चन्द किन्नर, झी महायानय् सुधन किन्नर धकाः चाहिँ जातकं चाहिँ प्रसिद्ध जुयाच्वंगु दु। आः थौं झी खला लोड सेडिङया टाइमय् याःसां ई छायेत थें छगू धार्मिक बाखं चाहिँ थौं प्रस्तुति यानागु जुल। न्यनाबिज्याःपिं, न्यनाच्वनादीपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, मनंतुनं चाहिँ पूवनेमा। अले चाहिँ थ्व देशय् सकभनं चाहिँ वना वयाच्वंगु कोरोना भाइरसया चाहिँ त्रास, आपद विपद भय निवारण जुयाः चाहिँ सकसियां चाहिँ आनन्दपूर्वक न्हापा थें जाःगु चाहिँ जीवन चाहिँ हने फयेमा। पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्धधर्मगणोत्तमम्। बोधौ चित्तकरो मेऽसि स्वपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि अवसरसत्त्वान्। इत्थं चरिष्ये वरबोधिचारान् बुद्धो भवेयं जगतो हिताय। गुलि लाइभ वः? 75 वः थें जाःगु क्या। ला? 75 वः थें जाःगु। थ्व गथे यानाः अफ याये? 75 लाइभ वः थें जाःगु। 75? तपाईं भन्ने आवा?